आई जाओ भाई, 9 बजे आह्ली गड्डी, बंदा हाजर ऐ। जुड़ी जा, जुड़ी जा लाइव, कोई बंदा निं आया हाली धोड़ी। अज्ज मिगी लग्गा भांडे भुंडे निं मंजोए होने नी, जां रुट्टी बनी निं होनी। बनाई लैन दे, हून मार देगी, असें बनानी। हैलो साक्षी शर्मा, हैलो, हैलो साक्षी शर्मा जी, कैसे हो साक्षी जी? नितिका शर्मा जी, हाय। जम्मू फॉक्स, हैलो। रेखा देवी, hello bro, hello. Pushpa रानी, हैलो सर, हैलो जी। पूजा देवी, hello, hello, hello. Hello alpha 123, hello alpha. साक्षी शर्मा, नेचुरल वाइब्स मेरा भाई है। अच्छा जी। आस्था शर्मा, हाय। रेखा देवी जी, कैसे हो? ठीक ठाक, सब वधिया, सब वधिया, first class. Time lapse travel Jammu, hello, hello, hello. Supriya Sharma, आप महाराज। अच्छा, में निं आं महाराज, महाराज, महाराज तुस लोक ओ जेह्ड़े इन्ना सपोर्ट करा दे, इन्ना प्यार दस्सा दे वीडियो पर। शुभम बेलाम, बहुत बढ़िया भ्रा। जम्मू फोक्स, आप क्या करते हो वीडियो के अलावा? फिलहाल ते वीडियो शीडियो गै हैन चला दियां अजकल। चला दी बड़ा नी, जि'यां फॉग बड़ा चला दा नी, इ'यां अजकल मेरी वीडियो बड़ी चला दी। श्रेया शर्मा, आओ महाराज। अभिषेक रैना, मेरा फौजी ने भी पैसा नहीं भेजा। आ मेरी वीडियो दस्सो, फिर पैसे भेजी ओड़ने उ'नें। आहो। ते पूजा देवी, आपकी वीडियो पर बहुत हंसी आई। अच्छा, अच्छा, अच्छा। मी अज्ज आपे बड़ी हस्सी आई। में वीडियो जिसलै शूट करा दा हा ना, मेरा तुसें पता हास्सा निकली गेआ ओह्दे बिच। मी आपे बड़ी हस्सी आई अज्ज। नेहा शर्मा, डांस भाई जी, डांस फिर कुतै करगे। नेचुरल वाइब्स, हैलो भैया, हैलो जी। मधु शर्मा, बहुत हंस रहे हैं। श्रेया शर्मा, केह् खाए दा अज्ज? अज्ज सच्च दस्सां ना, अज्ज आलू पनीर खाद्धा, बड़ा मजा आया। आहो। ते मनोज कुमार, सनाओ जी। बस वधिया वीर जी। अच्छा जी, अज्ज दस्सो पैह्लें, जेह्ड़ी फौजी आह्ली वीडियो बनाई, कु'नै कु'नै दिक्खी ऐ? ते मजा कुसी कुसी आया अज्ज? स्हेई दस्सेओ, सच्च गै, सच्च दस्सेओ अज्ज। में तुसें पता सच्च बोलना होन्ना, तुस बी सच्च बोलो अज्ज। पूजा देवी बड़ी हस्सा दे। आहा, आहा। नेचुरल वाइब, मेरा भाई, मेरा नाम ध्रुव है, मेरा नाम लो ना प्लीज। ध्रुव जी, लेई लेआ नांऽ तुं'दा। साक्षी शर्मा, मुझे शुक्र है। नेहा राजपूत, हैलो भैया। राज दत्ता, हैलो, हैलो जी। नेहा शर्मा, बड़ा मजा आया, बड़ा मजा आया। अमित शर्मा, मुझे बहुत मजा आया। शुक्र है मजा आया तुसें। श्रेया शर्मा, मैं देखी सच्ची। अच्छा। और तुसें खुशी आह्ली गल्ल सनां ना में, जिन्नियां बी वीडियो बनाइयां ना हाली धोड़ी, एह् जेह्ड़ी वीडियो बनाई ना अज्ज तुसें दस्सा, में दस्सनी तुसें मंगलवार ही, पर एह् अज्ज एडिटिंग होई ही, एह् पूरी वीडियो रेडी होई ही। फिर में सोचेआ, में चलो अज्ज संडे बी ऐ ते कन्नै फन डे बनाने आं तुं'दा, है नी? पर मजा बी आवै तुसें दिक्खने दा। ते फिर अज्ज गै आई ते एह् वीडियो सब तों टॉप उप्पर चला दी इस टाइम। ते ओह्दे बास्तै दोनें हत्थ जोड़ियै शुक्रिया। ते बड़ा बड़ा सपोर्ट करने बास्तै तुं'दे लोकें दा जिन्ना धन्नवाद कीता जा, बड़ा, जिन्ना कीता जा उन्ना थोह्ड़ा। तानिया शर्मा, मेरा नाम लो वंश। एन के थापा, भाई वॉइस निकाल के बताना। एह् थोह्ड़ा सीक्रेट होंदे, वॉइस निकलदी निं ऐ। नेहा शर्मा, भाई, आपने कल बोला था डांस करोगे, प्लीज करो। डांस, नेहा शर्मा जी, गाने पर होंदा ऐ, एल्लै गाना शाना कोई है निं, इ'यां केह् डांस करगे? इ'यां मजा बी निं आना ऐ। एह् बाकी डांस आह्ली वीडियो चैनल उप्पर पेदी ऐ, मम्मी दा बी ऐ, मेरा बी ऐ, भ्राऽ दा बी ऐ, सारें दा डांस ऐ। चंगी चंगी धुम्म धमाई दी असें। चंगी कज्ज कड्ढी दी। चंगी कज्ज कड्ढी दी, ठीक ठाक कज्ज जेह्ड़ी होंदी ना, शरारा सांग उप्पर चंगा शरारा कीता। लै दे मैनू सोहणेआ शरारा, अंदर पेदा झूठे भांडे दा खलारा। पैह्लें ओह् मांजो हां सारा, फिर लेइयै दिन्ना तुसें शरारा। ठीक ऐ नी? भांडे बी झूठे दा खलारा पेदा ते इ'नेंगी पेदी शरारे दी। बड़ा शैल, बड़ा शैल। एन के थापा भाई, एक बार। अच्छा, अभिषेक रैना, बहुत मजा आया, देवरानी जिठानी की बनाओ। सारियां मिलनियां तुसें चैनल उप्पर, सारियां मिलनियां न, टैंशन निं, बल्लें बल्लें। वीडियो सारी शूट ऐ, चला दी ऐ, जेल्लै पूरी रेडी होई जाङन, इक इक करियै सारे मिल साढ़े कोल आए, उ'नेंगी दे देई ओड़ना, ओह्कड़ी वीडियो निं उ'नें दिक्खी ऐ। सर, आपकी मॉम कहाँ पे है? मधु शर्मा मेरे साथ ही हैं, लेट रहे हैं, आपको देखना चाहते हो तो देख लो। ये है मम्मा। मम्मा, हेलो करो, हाय, जय माता दी। नमस्ते जी, राम राम। जय माता दी। कैसे हो, ठीक हो? देख लिया मम्मा को। भैया, आपकी वीडियो बहुत अच्छी लगती है, नेचुरल वाइस। शुक्रिया नेहा राजदत्ता। भैया, प्लीज रोज वीडियो डाला करो। नेहा राजदत्ता जी, इन्ना आसान निं ऐ वीडियो बनाना, थोह्ड़ा जेहा माइंड बी लाना पौंदा ते घज्ज बी कड्ढनी पौंदी ठीक ठाक। एह् इन्ना थोह्ड़े ओह् ऐ कि फटाफट वीडियो बनी जंदी। थोह्ड़ा सोचना पौंदा, थोह्ड़ा बोलना पौंदा। एह् वीडियो दूई तरह दी होंदी। अगर में इ'यां वीडियो बनाई ओड़ां, तुसेंगी हस्सी गै निं आवै, ते ओह् फिर वीडियो बनाने दा फायदा कोई निं होंदा ना। खाना भुग्गा। आतिश शर्मा, खाना भुग्गा। स्हेई, फिर लग्गना ई दुग्गा, हां, फ्लैशै बिच। चाचू जी, मेरी दीदी आपकी वीडियो देखती हैं। शुक्रिया साक्षी शर्मा जी। माधवी ने भी किया कोई। हेलो, हेलो, मेरी मम्मी आपकी वीडियो बहुत पसंद करती हैं। नेहा राजदत्ता जी, शुक्रिया, मम्मी को प्रणाम। ते माधवी शर्मा, भैया, going very nice, enjoyed your all video, you make very funny content. आपका छोटा भाई। शुक्रिया माधवी जी, मासी को चरण वंदना, मसैया जी को भी चरण वंदना, आपको नमस्ते। वो कहाँ पे है, वो छोटा गुन्नू कहाँ पे है, उसको भी मेरी तरफ से नमस्ते। मन्नत चौधरी, हेलो। रिया दसगोत्रा, मुझे आपका कमेंट चला गया मेरे स्क्रीन से। मजा आई जंदा तुहाडी वीडियो दिक्खना। हां, शुक्रिया, मजा आई जंदा तुसेंगी। हां जी, मधु जी, आतिश शर्मा, हा हा हा, मुझे ब्लॉक कोई गेमिंग एफएफ को। अभिषेक रैना, गप सुना, गप किसको फोन करते हो, उसी की तो आवाज आती है, आती है ना। पूजा देवी बड़े हस्सा दे न। हसदे र'वो, हसदे र'वो। तुसें पता, टैंशनां बड़ियां न जिंदगी बिच। अच्छा, हून में कोई गप्प शप्प सनां जां इ'यै जेहा कमैंट गै र'वां पढ़दे? साक्षी शर्मा, आप शर्मा हो? हां जी शर्मा जी, अस बी शर्मा। ते साढ़ी निक्की भैन ऐ नी, बड़ी क्यूट जेही, ते ओह् डीपी लाई दी तुसें। दीपक कुमार, सर, आपकी सिस्टर कहाँ है? वो भी इधर ही है अभी। ये है सिस्टर, ये देखो ऑनलाइन, ये भी ऑनलाइन देख रहे हैं हमारे लाइव चैनल ब्रॉडकास्टिंग को। ठीक है, मधु शर्मा जी बहुत बहुत हंस। आप कोई सुपर चैट क्यों नहीं करते? भैया, सुपर चैट भी करांगे आहिस्ता आहिस्ता, अभी थोड़ा हम सीख रहे हैं, सीखने दो भैया। डॉग के। जगवीर भाई, जेबरा डॉग ते कस्सा शिव। कच्छे से हां, कच्छे से आओ ते जो कुत्ते जेकर पालने ते, हां, इत्थै बी कान होंदी भला भला। हां, ओह् गंद पाई ओड़दे ते जलेबियां कड्ढियै ते फिर ओह् पिच्छें पिच्छें फिरना मिट्ठू दे। "ए मिट्ठू, में तूं आ रेहा, कर साफ इसी, जलेबियां जेह्ड़ियां पकाई दियां न अज्ज।" बहन दिक्खे, दिखाती। एल्लै ठंडू च तुसें पता एह् गूं सुट्टी सुट्टियै कु'न्नै न्हाना इत्थै? हैं? आती नेक्स्ट वीडियो सस्स नूंह् दी भ्राऽ। नेईं जी, सस्स नूंहां दी बड़ियां बनाई ओड़ियां, हून थोह्ड़ा जेहा टॉपिक हटना ऐ। दरानी जठानी पर बनानी ऐ। ते चैनल गी सब्सक्राइब, लाइक, शेयर ते जरूर करा करो ना। कोई गप्प सनाओ। भैया, मेरा भी नाम। पूजा देवी बोला दे, कोई गप्प सनाओ। कौन है? कोह्दा नांऽ लैना? मेरा नाम। आपका? हाँ। प्रिया, एह् प्रिया बड़गोत्रा बी बोला दी, मेरी भैन आखा दी, "मेरा बी नांऽ लैओ।" लै, तेरा बी लेई लेआ नांऽ। गप्प सनाने आं नी तुसेंगी। मेरा ना परसूं जन्मदिन हा, ते पता में पैंट कोट बड़ा स्हेई पाए दा हा नी, काला पैंट, चिट्टी अपना ओह् टी नैक पाई दी ही। इ'यां लग्गा दा हा जे smart boy, very well done, good to go boy। ते पता केह् होआ, में फिर दफ्तर गेआ ते ओह् ते मेरा इक यार दोस्त ऐ, ते उ'न्नै मिगी इ'यां बड़ा सैंती कन्नै पैह्लें हैप्पी बर्थडे विश कीता, ते में शुक्रिया, ते फिर आखा, "यार, इद्धर आ, में तेरे कन्नै कम्म ऐ।" में, "यार, इ'न्नै मेरे कन्नै केह् कम्म ऐ?" में गेआ बड़े तौले, ते आखा, "यार, थल्लै चल हां 2 मिंट, कम्म ऐ, अस उप्पर होने।" ते में, "चल यार, थल्लै चलचै।" ते जेल्लै अस गे थल्ले, ते आखा, "यार, मेरा ना टायर पैंचर होई गेदा, ते पैंचर लोआन जाना यार, चल हां। में गल्ल सुन भ्रावा मेरी, टायर पैंचर होएआ तेरा, ते जाना तूं, ते जेकर में जाना ना, ते में चलना ई पैदल, ते आखे धक्का लोआना, ओह् निं में लोआना। पैंट कोट पाइयै, में इन्नी पर्सनैलिटी कड्ढी ऐ, ते में तेरे नै मोटरसाइकल धक्का लोआं, बेइज्जती करां अपनी, ओह् बी जन्मदिन आह्ले दिन। आखा, नेईं भ्रावा, तूं मेरे कन्नै गप्प शप्प लांदा चलेआं, ते इसी में घसीटी घसाटियै पैंचर आह्ली दकाना धोड़ी पजांग। में ठीक ऐ। ओह् गेआ बचैरा पैंचर आह्ली दकाना पर, अस पुज्जे ते अग्गें पैंचर आह्ले, ओह् बी बचैरा बिजी हा, उस दिन शनिवार है बी लाकडाउन हा। ते फिर में उसी आखेआ, में यार, एह् पैंचर आह्ला इक खु'ल्ले दा ई, एह्दे कोला लोआई लै। उ'न्नै उत्थै स्टैंड लाया, दूआ साइड स्टैंड होंदा, ते आखा, भैया, पैंचर लाओ हां। ते ओह् आखा, यार, 2 मिंट लग्गने, एह् जेह्ड़ी गड्डी लाई दी, पैह्लें एह् करी लैन देओ, फिर तुं'दा लाई देना। ओह् उ'न्नै गड्डी गुड्डी करी ओड़ी, ते ओह् फिर ओह् आई गेआ मोटरसाइकल आह्ली साइड पर, जेह्ड़ा साढ़ा पैंचर हा होए दा। आखा, यरा, एह्दा स्टैंड लाओ मोटरसाइकल दा। जेह्ड़ा मेरा दोस्त हा, ओह् मिगी दिक्खै भला एह् स्टैंड ला, ते में उसी दिक्खां, में, तूं ला स्टैंड। स्टैंड पता केह् चक्कर हा उसी? ओह् स्टैंड जेह्ड़ा हा ना दो पैरें आह्ला, ओह् टुट्टी गेदा हा, ओह्दा स्प्रिंग निकली गेदा हा, ते उ'न्नै ओह् रस्सियें कन्नै चंगा जुट्टे दा हा उसी, ठीक ठाक जुट्टियै, ते फिर उसी सैट्ट कीते दा। ते ओह् आखा, यार, ओह् स्टैंड खोलगे, रस्सियां खोलगे, एह् कम्म बनना निं ऐ। ते इसी आखना भला एह् इ'यां गै खड़ोते दे गै लाई ओड़ पैंचर। ते आखा, भैया यार, इ'यां लाई ओड़ो हां खड़ोते दे पैंचर। ते पैंचर आह्ला अग्गूं केह् आखा? आखा, यार, तूं दमाग तेरा स्हेई ऐ जां नेईं ऐ? तूं ओह् स्हाब करा जि'यां कोई बड़ा लागर बमार होऐ नी, ते डाक्टरै कोल लेइयै जाओ नी, ते तूं उसी डाक्टरै गी केह् आखगा, एह्दा खड़ोते दे ऑपरेशन करी ओड़ो। आखा, खड़ोते दे ऑपरेशन होंदा ऐ कदें? आखा, ते एह् चुप्प करियै जेह्ड़ा तूं एह् सैह्रा जेहा ब'न्ने दा ना, एह् खोल पैह्लें जेह्ड़ियां रस्सियां तूं ब'न्नी दियां न। फिर में उसी आखेआ, में, यार, खोल एह् सैह्रा, खोह्ल्लियै गल्ल बननी ऐ, स्टैंड ला चुप्प करियै, ते तां गै गल्ल चलनी तेरी। फिर उ'न्नै बड़े मुश्कलें खोह्ल्लेआ खाल्लेआ ओह् रस्सी रुस्सी, स्टैंड लाया, फिर उ'न्नै पैंचर पुंचर लाया, ते आखा, भैया, होई गेआ तुं'दा। ते फिर उ'न्नै स्टैंड पुट्टेआ, ते स्टैंड तुसें पता स्प्रिंग गै निं हा थल्ले, ओह् स्टैंड थल्लै लड़के दा रेहा। ओह् में इ'यां निं ले इसी मर्हाजै गी, पैह्लें जेह्ड़ा सैह्रा में खोह्ल्लेआ, ओह् ब'न्न बी स्हेई हून नाई आंगर लेखा। में रीति रवाज कन्नै सैह्रा ब'न्न, ते फिर गै कम्म चलना ई आ, इ'यां निं चलदा। अच्छा, सिमरन जी भी बोल रहे हैं कोई, हमारा नाम लो। सिमरन जी का भी नाम ले लिया। गप्प कनेही लग्गी तुसें, शैल दस्सेओ, मना कन्नै दस्सेओ, गप्प बड़ी शानदार ही। ते इक होर गप्प सनानी तुसेंगी अज्ज। अज्ज संडे ऐ ते कन्नै फन डे। अच्छा, माधवी। पुष्पा रानी, हैलो। माधवी बड़ा हस्सा दे न। सोना गुरु, सोना गुरु, बड़ा हंस रहे हो माधवी। मधु शर्मा, बड़े हंस रहे हैं, बड़ी शैल। श्रिया शर्मा, बड़ी शैल। वाह, साक्षी शर्मा, वाह। सुरजीत रियाल, सो गुड भाई, रामनगर से हूँ। शुक्रिया सुरजीत जी। पुष्पा रानी, नाइस, हाँ सर, गप्प तुहाडी। अच्छा जी, शुक्रिया, बड़ी सोह्नी। सोना गुरु, हर्षदीप, हस्सा दे। एह् अत्थरू कड्ढा दे, केह् गल्ल? कोई माड़ी गल्ल होई तुं'दे कन्नै? नेहा शर्मा, नेहा शर्मा, नेहा शर्मा, दुखी बहू पर एक वीडियो बनाना। बड़ियां बनाइयां दुखी नूंहां पर बनाइयां ते हैन। दिक्खो हां चैनल उप्पर, दिक्खो हां किन्नी सोह्नी सोह्नियां आई दियां। हर्षदीप, हमारा भी नाम ले लो। हर्षदीप जी, लेई लेआ तुं'दा नांऽ। AK6 status. यार, इक नांऽ बी तुसें सोची समझियै रक्खा करो हां। सौखे सौखे नांऽ। साक्षी शर्मा होई, मुस्कान मन्हास, हाय ब्रो, कैसे हो? मुस्कान जी, ठीक ठाक, तुस सनाओ, घर सारे ठीक न? रुट्टी पानी खाई लेई? पानी शानी पी लेआ? ठीक ऐ, खाओ। ते ओह् तारक मेहता दा उल्टा चश्मा आवा दा होना, ओह् दिक्खो जेठालाल, आहो। रितु डसगोत्रा, आए अत्तरे दी भ्रा जी। अच्छा, अत्त करती भ्रा जी, शुक्रिया जी। नेचुरल वाइब्स, मेरा चैनल को प्रमोट करो भैया, प्लीज। भैया नेचुरल वाइब्स जी, में तुसेंगी कल बी सनाया हा कि में किसे दी प्रमोशन निं करना ऐ, कि अगर इक गी करो ना, दूए निं करो ना, फिर नराज होई जंदा, ठीक ऐ नी? एह्दे बास्तै गुस्ताखी माफ, हत्थ जोड़ियै। अनुपम सिंह, हेलो जी। नेहा शर्मा, एक और जिसमें वो अपने बच्चे से परेशान हो। अच्छा ऐ, शुक्रिया, शुक्रिया। हां, अगली बनानी में मिट्ठू पर, फिर तुसें मिट्ठू बी दस्सना भला मिट्ठू केह् केह् करदा ऐ। हां, मम्मी कन्नै ते कन्नै दादी कन्नै। इक होर, इक वीडियो च दस्सेआ बी ऐ, मिट्ठू बी मियां ऐ। इक बंदा मिगी पुच्छा, आखा, "मिट्ठू कौन ऐ?" में, "मिट्ठू बी मियां गै, ओह् टैंशन लै, ओह् बी आना मिट्ठू बी।" होर नैक्सट, नैक्सट, नैक्सट केह्ड़ा बंदा ऐ? प्राची महाजन। प्राची जी, प्राची जी ने अज्ज कोई कमेंट निं कीता साढ़ी वीडियो पर, केह् गल्ल ऐ? हेलो प्राची जी, हेलो भाई, how are you? Fine Prachi ji. थोड़ा लेट ही गया, सॉरी। The playing boy Harsh, Harshdeep भैया, मेरी सास दूसरे तेरे से मुझे पता नहीं। दूसरे तीसरे दिन मुंह फुला लेती। हां, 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 हाय, हाय, में बनाना ते ऐ, बनदी निं ऐ सस्सू नूंहां दी अजकल, पता निं केह् गल्ल ऐ। आह, पढ़ी लिखी दियां नूंहां औंदियां ते सस्सां उ'ऐ परानियां। आह। मिट्ठू मुस्कान, आप बहुत मजे हो। शुक्रिया, शुक्रिया, शुक्रिया। में तुसें पता, में तुसें पैह्लें बी सनाया कि में अपने घर च ना सो बड़ा एंटरटेनिंग हा स्टार्टिंग दा गै। ते मासियां मामे सारे हसदे हे। ओह् अजकल लाइव दिखदे, आखदे, "अजकल तुगी सद्दने दी कोई जरूरत निं ऐ, तूं साढ़े कन्नै लाइव गल्लां बातां करी लैना होन्ना, केह् जरूरत ऐ तुगी सद्दियै?" में, "कोई गल्ल निं, आनियै पनीर जरूर खाना तुं'दे घर, कुसै दिन छापा बी मारना।" प्रिया बड़गोत्रा। अच्छा, पूजा देवी, मिट्ठू किद्धर है? मिट्ठू बी इद्धर ऐ सामनै। एह् दिक्खो हां मिट्ठू, मिट्ठू ने ओह् बनाना पुट्ठे बाड़ियें नी, पुट्ठी टोपी मारियै फिर वीडियो बनानी, दिक्खेओ तुस, कन्नै ऐनकां शैनकां पाइयै। सुमित कोई भी शिव खोड़ी भाजी, शिव खोड़ी पे भी बनाना। बनागे, बनागे। अक्षय, अक्षय स्टेटस है सर वो। खुशी सोनी डोगरी सॉन्ग, गुड नाइट ji. The playing boy Harsh. Gaming है। पूजा दी आप, हाँ, वो मैं अब नहीं पढ़ रहा हूँ, उनका मैं इग्नोर ही है। वो इडियट्स लोग हैं, इडियट्स, जिनको बोलते हैं इडियट्स, वो लोग हैं। गेमिंग FF, मोया कंजर कुत्थों आया? वो अपना तो नाम खराब ही कर रहा है, लेकिन अपने माँ बाप का भी नाम खराब कर रहा है ना। होता है उनके, ऐसे लोगों से मुंह नहीं लगाते, हम अपना काम करते हैं ना। ते फिर तुं'दा फायदा होई गेआ सोना गुरु। साक्षी, आप मट्टू आए हो? मट्टू कोई जगह है? मैं ना मट्टू। मट्टू एह् कुद्धर पेई भला? साक्षी शर्मा जी। मैं मासी केह्ड़े म्हल्ले रौंह्दी? मधु शर्मा, साहिल, नाम ले लिया। राधा सैनी भाई, आज की वीडियो बहुत अच्छी थी, फौजी दी लाड़ी। आंटी जी दस्सो। हाँ प्राची जी, ये देखो हमारी मम्मा, हमारी प्रॉपर्टी, देखो कैसे रेस्ट कर रहे हैं। थक जाते हैं ना, सुबह 4 बजे उठते हैं, फिर पूजा पाठ। She is on resting mode. हाँ। रंजन कुमार, हेलो। नेहा शर्मा, आप नगरोटा टोल पोस्ट में। साक्षी शर्मा, ज्योड़ियों के पास। ज्योड़ियां आया, पर इक अद्धे बारी आया। पेट्रोल पंप नहीं है ज्योड़ी, उत्थे धोड़ी गै। आंटी जी, कैसे हो? ठीक बच्चा, ठीक। आंटी जी, सब ठीक ठाक है। ओ, प्राची जी, मुस्कान, जल्दी न्यू वीडियो अपलोड किया करो, मुझे बहुत इंतज़ार रहता है आपके वीडियो का। शुक्रिया जी, इन्ना प्यार तेरे वास्ते। पूजा देवी, yes bro. The playing boy Harsh, hello. Ranjan Kumar, hello. Madhavi Sharma, इसको रोन दो माधवी जी, ये अकल से थोड़ा डिप्रेशन में लग रहे हैं, इनको छोड़ दो, आप अपना काम करो, ठीक है? एक स्टेटस नहीं। अक्षय जी, नाइस वीडियो दी आज की भाई। हेलो भैया, अब आपकी कौन सी वीडियो आनी है? अब मैं सोच रहा हूँ दरानी जठानी पे बनाऊँ और थोड़ा कंटेंट थोड़ा हटके है, पर दिमाग लगाऊंगा। है, आपको पता है मेरे में टैलेंट है थोड़ा बहुत, कर लेता हूँ। थोड़ा नहीं है, कूट कूट के है। The playing depression, हस्सा दे, हस्सा दे। अंशिका शर्मा, मैं लेट हो गई ज्वाइन करने में। कोई बात नहीं, अभी हम हैं आधा पौना घंटा। The playing भाई, खाना खा लिया? ओ, एल्लै पचने आह्ला होई गेदा। मेरा भाई, मेरा भाई हो। साक्षी शर्मा जी, शुक्रिया। नेहा शर्मा, पूजा देवी, खोड़ वाली साइड पड़ती है मट्टू। अच्छा। खोड़े? नहीं, उद्धर नहीं गया मैं। खोड़ साढ़ी है नहीं है रिश्तेदारी, ज्योड़ियें धोड़ी है। कुछ भी नहीं। पार्टी चाहिए भैया, कोई बात नहीं, पार्टी मिलेगी आपको नेचुरल वाइब जी। आप बोल देना कहाँ पे। प्राची महाजन, क्या बनाया था आज? आज हमने बनाया था आलू पनीर, सिस्टर ने बनाया था, तो हमने चार चार फुलके निगले, फिर हम बैठ गए आपके साथ, है ना, पचाने के लिए। हून कोई गप्प सनाचै इक होर? गप्प बड़ी हास्से आह्ली ऐ ओह् बी। कोई गप्प सनाओ। मधु शर्मा, अनुपम सिंह, God bless you, thank you, thank you. मेरा भाई जल्दी 1 मिलियन पहुंचे, I pray to God। Anil Mulan, thank you, very very thankful to you for a nice comments। Puja Devi, परतियै खानी होनी रुट्टी, पूजा देवी। पर परतियै पता में इसी आखा, में आलू आह्ली परोंठियां बनाई दे। में आलू आह्ली परोंठियां बनाई दे। आखा, "एह् इन्ना तले तले दा कैह्ली खंदा रौह्ना होन्ना?" में तले दा ओह् बी खाना निं होऐ, फिर एह् होई निं सकदा। असी में केह्ड़ा कोई डाक्टरै ने ठाकेआ भला तले दा निं खाना। अस समझ इस उम्र च गै खाना होंदा तले मले दा बी। प्राची महाजन जी हस्सा दे, गुड़िया जंगराल हैलो, पूजा देवी हस्सा दे, मधु शर्मा, आपकी बहन सही बोल बहन सही बोल रही है, आप में बहुत टैलेंट है। हाँ, शुक्रिया, शुक्रिया, शुक्रिया। सब, सारे बोला दे, सारे अज्ज मिगी बड़े फोन आए कि आखा, "यार, वीडियो बड़ी अच्छी बनाना होन्ना तूं।" में शुक्रिया तुं'दे भ्राएं लोकें दा, भैनें भ्राएं दा सपोर्ट चाहिदा। ते आहिस्ता आहिस्ता चला दी गड्डी, कोई टैंशन निं ऐ, असें कोई जल्दी बी हैनी ऐ इन्नी। भैया, बहुत बड़ी फैन हूँ, जो भी फोन मिलेगा सब्सक्राइब जरूर करूँगी। Thank U Arshdeep जी, पर ऐसा सब्सक्राइब निं करेओ जेह्ड़ा वीडियो निं दिक्खै, जिसी इंटरस्ट निं होऐ। मिगी ऐसे सब्सक्राइबर निं चाहिदे। सब्सक्राइबर मिगी ओह् चाहिदे जेह्ड़ी वीडियो बी दिक्खन, अंदरूनी कनैक्शन, इक फैमिली दा कनैक्शन होंदा ना, उस टाइप दे सब्सक्राइबर चाहिदे, ठीक ऐ? कोई गर्ल इसको नंबर दो अपना। ते अच्छा, हून में गप्प सनाना। अच्छा, हून में कोई गप्प सनाना तुसें, है नी? ते इक बारी पता केह् होआ, अस निक्के निक्के होंदे हे ते अस गे झिड़ी, ते झिड़ी गे ते उत्थै तुसें पता, हून मिगी बोलन दे जां तूं बोली लै। ओह् हून फिर तूं कैह्ली ओह् करी आई? ते फिर उत्थै केह् गेआ, अस झिड़ी गे यार दोस्त कन्नै, ते उत्थै तुसें पता पकौड़े आह्ली दकानां ते जलेबी आह्ली दकानां बड़ियां होंदियां। ते केह् होआ? ओह् बंदा उत्थै पता केह्, आला मारदा र'वै। हैलो, आला बी बड़े तरीके दा मारै। "ए जलेबियां लैओ, जलेबियां 20 रपेऽ पा, 20 रपेऽ पा, जलेबियां लैओ, 20 रपेऽ पा।" अस उद्धरा जा दे, में यार, एह् जलेबी आह्ले बड़ा सिर पीड़ लाई दी। में यार, इसी में बटा, में 20 रपेऽ ते खा, में जलेबी कोई 20 रपेऽ। ते असें लेई 20 रपेऽ दी पा। ते ओह् जना मुड़ा निं ऐ, ओह् तां बी आले मारी जा। उत्थै तुसें पता रश बड़ा होंदा, झिड़ी जाओ ते। ओह् मारी जा आले, "हैलो, जलेबी आओ, गर्मा गर्म पकौड़े आओ, जलेबी 20 रपेऽ पा, पकौड़े 40 रपेऽ पा, जलेबी 20 रपेऽ पा।" उद्धरा इक जनानी निकली, उ'न्नै पता निं चूड़ा हा पाए दा, भाई केह् हा पाए दा, चंगी लाल सूही ही होई दी, हैं, सिर बी शैल शूल पाए दा। ओह्दे सामनै जानियै जोर लगा लान, भाई, "हैलो, ए भैन जी, ए जलेबियां 20 रपेऽ पा, ए भैन जी, जलेबियां 20 रपेऽ पा।" ते ओह् अग्गें जनानी पता केह् बोली उसी? आखा दी, "मोआ मरी जानेआ, अपने दे सिरै च पा, जे 20 रपेऽ पा, ते आपे निं खान होंदी, मिगी दिक्खियै ज्यादा तुगी बाज आवा दी।" में उसी पुच्छेआ, में हा, "होर बेचनियां जलेबियां? जे में घट्ट बिकियां ते होर बोलना, में द'ऊं च'ऊं आपे लेई जंदियां खरीदियै।" आखा, "ना भ्रावा, एह् हून निं बेचदा में जलेबियां।" आप कब लाइव आओगे? साक्षी शर्मा जी, हर संडे रात 9 बजे लाइव आएंगे। हमारी टाइमिंग सेम ही है। इस बार हमारा शनिवार को जन्मदिन था ना, तो इसलिए हमने 2 दिन निकाले आपके लिए। नेहा शर्मा, मेरे घर में दादी, ताई, ताऊ जी, भाई, भाभी, मेरी बहन, सब आपके सब्सक्राइबर हैं। शुक्रिया, शुक्रिया नेहा शर्मा जी, सारे वीडियो मेरे देखते। ओके भाई, मुझे तो न्यू वीडियो का इंतज़ार रहता है, घर आए ना। ना आए तो पुरानी देखती हूँ। शुक्रिया, शुक्रिया प्राची जी। प्राची जी दा बड़ा बड़ा धन्नवाद, जिसी डोगरी च आखदे धन्नवाद। अनुपम सिंह, ऑलवेज बी हैप्पी भाई, ट्राई करना होना भाई। विकास नागपाल, रोज लाइव आया करो भाई जी प्लीज। रोज नहीं आई सकदे ना लाइव, रोज थोह्ड़ा कम्म काज बी होंदा ना, ध्याड़ी श्याड़ी लानी पौंदी। हां, तवा बी फिर सिद्धा करना पौंदा, ध्याड़ी लग्गै ते तवा सिद्धा होंदा, नेईं ते फिर तवा पुट्ठा होई जंदा। हां, ते पता अजकल मंगाई कुत्थै चली गेदी ऐ, सलैंडर 1000 रपेऽ दा होई गेदा। हां, ते कौड़े तेला, कौड़ा तेल इन्ना कौड़ा होई गेदा, जि'यां आखे, हून अक्खियें च थोह्ड़ी ऐ, नक्कें चा बी धुआं कड्ढा दा। 1000 रपेऽ दी कुप्पी 5 लीटरै दी। मैं ते रोज अपनी मम्मी गी दस्सनी होन्नी आं। शुक्रिया सोना गुरु जी। रंजन कुमार, आप रोज लाइव आया करो, मुझे भी आती है डोगरी। प्राची महाजन जी, शुक्रिया, शुक्रिया। डोगरी बोलनी चाहिदी, कॉन्फिडेंस कन्नै बोलनी चाहिदी। अस डोगरे लोक आं, डोगरी इ'यां बोलनी चाहिदी जि'यां अंग्रेज अंग्रेजी बोलदे नी, इ'यां बोलनी चाहिदी डोगरी। में इ'यां बी डोगरी गै बोलना होन्ना, में जित्थै बी जन्ना होन्ना नी, में डोगरी जरूर बोलना होन्ना, की के मेरी डोगरी च थोह्ड़ी इंटरटेनिंग गल्लां जेह्ड़ियां जैदा निकलदियां मेरे कोला। सोना गुरु, केह् कम्म करदे ओ तुस? ध्याड़ी श्याड़ी, हां, मिस्त्रियें कन्नै। ते इ'यां ध्याड़ी निं, इ'यां परानी मंडी दकाना पर लग्गे दा होन्ना। अनमोल भगत ब्लॉग्स, वीर जी, आपकी सभी वीडियो बहुत अच्छी होती है। ट्राई करना होन्ना अच्छी बनाने दी, पर तुसें लोकें पसंद गै बड़ी आंदी। भाई, जेठानी और देवरानी की वीडियो बनाओ। जरूर आएगी, जरूर आएगी। विकास नागपाल, भाई, मैं कल आऊँगा सेंट्रल जेल के पास, प्लीज़ मिलना। भाई, ऐतवार आएओ विकास जी, ऐतवार। अज्ज आई जंदे, अज्ज में पूरी ध्याड़ी घर गै हा ते अज्ज में करदा बी इ'यै कम्म रेहा। अज्ज आई जंदे तुस ना, ते ऐतवार आएओ, कोई गल्ल निं, टैंशन कोई निं, ऐतवार आएओ, कुसै दी वीडियो दस्सेओ, इस बंदे कन्नै मिलना, मिलाई ओड़ङन तुसेंगी। कल चली जाना हून में कम्मा पर। पक्का आऊँगा भाई, गेम। घर में आके चाय पीऊंगा। हाँ, जरूर, जरूर, जरूर। अस कुछ निं पलाई सकदे कुसै गी। अपना लड़का पीना। जो किस्मत च होग, ओह् मिलना ही मिलना ऐ। नेहा शर्मा, आप फिर उस पे वीडियो भी बनाना। बनाएंगे, बनाएंगे। रितु दसगोत्रा, आप क्या करते हो? सुमित, शादी कर ली भाई? हाली निं कीती, सोचा दा ऐ। कुड़ी निं दिंदा कोई, ते महाराज ध्याड़ी लाने आह्ले कौन दिंदा कुड़ियां? दीदी का ब्याह। लोक मुड़ा, अजकल मुड़ा नौकर तुपदे। हां, सोह्ना जिन्ना मर्जी होऐ, नौकर होना चाहिदा। नौकर भामें काला गलूटा बी होऐ नी, ओह् बी चलग। दीदी दा बाय होई गेदा जां नेईं? होई गेदा जी। दीपक कुमार भाई, मैं आपके लाइव आने का इंतज़ार कर रही थी। दीपक कुमार जी, शुक्रिया। कब संडे आएगा तो आप लाइव आओगे? संडे हफ्ते में एक बार आता है, शनिवार के बाद, सोमवार से पहले। सुमित 420, अच्छा। प्राची, सही बात भाई। भी वीडियो बनाओ, बहुत अच्छी बनती है आपकी। स्हेई बात ऐ यार, में अनिल मुल्लान जी कोई बी वीडियो बनाना होन्ना ना, ओह् अपने आप ही फनी बनी जंदी ऐ। पता निं केह् चक्कर ऐ, में अगर सिद्धी गल्ल बी करां ना, में दफ्तर बी कोई गल्ल करना नी, ओह् लोक हस्सन लगी पौंदे। में यार केह् ऐ तुसें यार, में कोई सीरियस बी गल्ल करना होन्ना, आक्खा यार तूं गल्ल गै इस टाइप दी करी ओड़ना होन्ना, हास्सा आई जंदा यार, मिगी आपें बड़ा हास्सा आई जंदा ते। बोरी नोटा दी। बोरी नोटा दी। अज्ज दिक्खी इ'यां बोला दी, 10,000 रपेऽ दिंदे ते ओह् इस बारी 30,000 रपेऽ पाएओ। मिगी घट्ट आए ना, ते तुं'दी जान कड्ढी लैओ। ते बाथरूम अटैच चाहिदा। भामें तुस अटैच र'वो, भामें नेईं र'वो, में नक्शे दी कोठी बनानी ते बाथरूम अटैच गै चाहिदा मिगी। करण राजपूत, कैसे हो भाई? शुक्रिया, में ठीक आं मराज भ्रा जी। केशव शर्मा, बड़ा हस्सा दे ओ। माधवी शर्मा, जम्मू, मधु शर्मा, जम्मू का डोगरा is best. जी जनाब, जो डोगरे है ही बेस्ट न। वाह वाह भाई जी। अनिल मुल्लान, अर्जुन कुमार, वीडियो, नई वीडियो आई गेदी अज्ज चैनल उप्पर आई गेदी ऐ, फौजी दी लाड़ी ते कि'यां उ'न्नै फौजी गी कि'यां चमाड़ी, कि'यां चलाई उसी चमाड़ी। नो कंपटीशन तेरा भाई, शुक्रिया जनाब दा। दीपक, दीपू राजा हिंदुस्तानी, शुक्रिया, अस भी हिंदुस्तानी। अभी आपकी वीडियो देख रहा हूँ फौजी वाली, शुक्रिया। राज मोहम्मद भाई, खाना खा लो पहले, टाइम ज़्यादा हो गया है। में खाई ओड़े दा, तुस खाओ। में खाई पियै बैठे दा, इ'यां थोड़ी इन्नियां गल्लां होंदियां, ढिड्डै च किश जा ते फिर गल्लां होंदियां। इ'यां मतलब, इ'यां सुक्की दी निकलदी ऐ, भुक्ख लग्गी दी, ओह् गल्लां निकलदी ऐ। एह् प्राण निकली जंदे बगैरा गल्लें। गल्लां निं निकलदियां। हाँ, बस, बहुत फनी हो। शुक्रिया साक्षी शर्मा जी। आपकी शादी हो गई? नेईं होई दी जी। होगी, उस पे भी वीडियो बनाना। हाँ, शादी पूरी तुसें लाइव टेलीकास्ट चैनल उप्पर मिलना है। जब आपकी शादी होगी, उस पे भी वीडियो बनाना, बनाएंगे। सोना गुरु बड़ा हस्सा दे। ज्योति अत्री जी, अपन डोगरी और अपने मॉम डैड का नाम खूब रोशन करो। शुक्रिया, शुक्रिया। करा दे आं, ट्राई करा दे आं। मधु शर्मा, हाँ जी। नेहा शर्मा, ओके। पूजा देवी, परतियै रुट्टी खाई लैओ। परतियै निं ना खलोनी हून। में इसी आखा, में पनीरा आह्ली परोंठियां बनाई दे, ते एह् इ'यां नक्क ठुड्ड मारा दी, आखा दी, 9 बज्जा दे ते हून में निं तवा चाढ़न होंदा ते भला भला में निं हून गोड्डी होंदी। सवेरै बनाई देगी। सवेरै जोड़ा निं तूं सबर होंदा। में आपें कोई गल्ल निं, में सबर करी लैन्ना। में तूं, में शांति दी बनाया। क्लीन शेव करो, 100% लेडीज की एक्टिंग होगी। जे एंड के राजपूत। भाई, पता निं केह् गल्ल ऐ, जदूं दी मेरी वीडियो वायरल होई दी नी, कोई जनानी मेरे सामनै कोई गल्ल निं करदी ऐ, पता निं केह् चक्कर होई गेदा। ते जेकर बैठी दियां होङन दो सिर जोड़ियै, ते इ'यै इक दूए गी इशारा मारी दियां, "ओह् आई गेदा ई मुड़ा, ओह् मुड़ा आई गेदा ई आ।" थोह्ड़ा चिर रुकी जा, इसी चाई लैन दे। एह् इन्ने गल्लां लेइयै ते शामीं वीडियो बनाई ओड़दा ई एह्। हम भी फौजी घर से ही हैं, बहुत बढ़िया वीडियो, शुक्रिया डीएस रैंडम। माधवी शर्मा हंस रहे हैं, बहुत हंस रहे हैं। कन्नब बडियाल, कोई नहीं, मिल जाएगी। कोई गल्ल नहीं, मिली जानी ऐ, कोई टेंशन नहीं है। कनिका गुप्ता, आज आप रोज लाइव आया करो। नेईं जी कनिका जी, एवरी संडे जि'यां कपिल दा शो आंदा ना, इ'यां मेरा बी शो शायद होई गै जा। कोशिश करां। एह् तारक मेहता उल्टा चश्मा थोह्ड़ी ऐ, रोज गै आई जाना। पूजा देवी, मेरी मम्मी बोल रही है, यह बार बार रोटी खाई लाओ तो इसके आपको भी। मैं समझ नहीं आया कमेंट्स। प्राची जी, गैस हो जाएगी अभी परौंठी खा के। कोई गल्ल निं, में गैस इ'यां में दवाई दवुइयै करी लैन्ना होन्ना सैट्ट। हां, गैस जां इत्थै करी लैनी सैट्ट ते जां फ्लैशै किल्ली करियै करी ओड़नी। आहो। जनाब, जो फॉर्म में हो गया, उनके लिए वीडियो बनाओ। कोई गल्ल निं, बनागे, बनागे। आपकी वीडियो रियल होती है, कहाँ से ऑब्जर्व करते हो? एह् अपने दमाग तू ऑब्जर्व करना होना कि सोची केह् सकदी जनानी, सोचा दी केह् होंदी ऐ। एह् में जनानी दे दमाकै कन्नै खेलना होना करा। साइकोलॉजी स्टूडेंट है। भाई, आपकी वीडियो रियल होती है, कहाँ से ऑब्जर्व करते हो? रितु दसगोत्रा जी, एह् में तुसें दमाग कन्नै, मेरा दमाग ही पता निं केह् शैतान आंगर होई गेदा हून अजकल। जदूं दा यूट्यूब पर आए दा ना, पैह्लें में सोची समझी गल्ल करदा हा, अजकल में कोई सोची समझी निं गल्ल करना होन्ना। अजकल जो आंदा ना, ते ओह् एंटरटेनिंग होई जंदा, पता निं केह् चक्कर होई गेदा। वीर जी, रोहित चारक, वीर जी कैसे हो? बधिया जी। शैंटी शर्मा, नाइस। विकास पीना, जय गुरुदेव, जय जी। प्राची महाजन हस्सा दे, मेरी मम्मा बोल रही है ये बार बार रोटी खाती है तो इसलिए तुम्हारा को भी बोल रहे हूँ। अच्छा, पूजा देवी जी, रुट्टी घट्ट खाया करो। हां, ओह् अपने बाडी दी सेह्त बी ध्यान देनी होंदी ऐ। हां। में पूरा मम्मी कन्नै आं। में बी घट्ट गै खन्ना होन्ना। इ'यां हफ्ते दी जे कोई तली मिली चीजां रोज खाई लैन्ना होन्ना। ते इ'यां में इ'यां डाइटिंग ऐ। ते ध्याड़ी त्रै बारी रुट्टी खन्ना होन्ना बस। भाई, आप बहुत अच्छे काम कर रहे हो आजकल। कौन सा किसी को हंसाता है, आपकी मेडिसिन सबसे बेस्ट है। शुक्रिया अनिल मुलान, शुक्रिया, शुक्रिया, बहुत अच्छा कमेंट्स। आपकी रेडीमेड की शॉप कहाँ पर है? दिक्खो जी, हस्सने कन्नै ना 100 बमारियां ते अपना बीपी शीपी, टैंशन टुंशन अपनी जेह्ड़ी ना खत्म होई जंदी ऐ। ते एह् मुफ्त दी मैडिसिन ऐ, लेकिन हसाने आह्ले तुसें पता अज्ज इत्थै लाइफ बिच बड़े घट्ट लोक होंदे, रोआने आह्ले बड़े होंदे न। हसाने, में ते इ'यै कोशिश करना होन्ना कि मेरे कोला कोई दुखी निं र'वै, कि सारे गै हसदे रौह्न। ट्राई करना होन्ना। घर बी हसांदा गै रौंह्दा। में घर बी बड़ा हसाना होन्ना। ते तुस स्हाब लाई लैओ, में तुं'दे कन्नै लाइव आए दा ते इन्ना हस्सा दे तुस, ते मम्मी दा केह् हालत करदी ओ, में मम्मी दा केह् हाल करदा होगा। मम्मी जेल्लै मेरी गल्लै पर हस्सना स्टार्ट होंदी ना, फिर चुप्प निं होंदी। में मम्मी, में मम्मी चुप्प कर। बड़ा हसदी मम्मी। मम्मी बी बड़ा हसदी, भैन बी बड़ा हसदी, मेरे सारे रिश्तेदार बड़ी गल्लें पर बड़ा हसदे। डेली अपलोड करा करो। कुत्थै रौंह्दे ओ जी? डीएस रैंडम, कोट भलवाल, बड़ानी, छोटा जेहा ग्रांऽ, बड़ा सोह्ना जेहा ग्रांऽ, उत्थै रौह्न्ना होन्ना। राधे कृष्णा। सोना मम्मी से आइडिया लेते हो ना? सोना मम्मी जी ना, सोना गुरु जी, मम्मी कोई निं आइडिया दिंदे हैन। मम्मी सगों हसांदी रौंह्दी। मम्मी सगों मिगी हसांदे न, आइडिया कुत्थूं देना? एह् मेरे दमाग च गै चलदा रौंह्दा आइडिया। भाई, ज्यादा वीडियो, हून दिक्खो ना, ओह्दी फौजी आह्ली बनाई, ते मम्मी कित्थूं पता लग्गना फौजी? साढ़े डैडी बचैरे इ'यां ध्याड़ी ध्याड़ी लांदे हे, ते उ'नें थोह्ड़ी पता हा फौजी दा। एह् में अपने दमाग कन्नै गै बनाई ओड़ी। भाई, ज्यादा वीडियो बनाया करो, डेली अपलोड करा करो। नेईं विकास मीना जी, एह् पासिबल निं होई सकदा ना। रोज वीडियो, कामेडी टाइप वीडियो रोज निं मिली सकदी ना। एह् वीक च तुसें दो तिन्न वीडियो मिलदियां, बड़ी अच्छी गल्ल ऐ। भाई, जोर से मीना विकास बोलना प्लीज। विकास मीना, विकास मीना बोल दिया, खुश रहो। आपकी रेडीमेड शॉप कहाँ पर है? भाई, जोर से विकास मीना बोल दिया। कनिका गुप्ता, आपकी रेडीमेड शॉप कहाँ पर है? मेरी है निं ऐ महाराज, कुसै कोल कम्म करना होना, इ'यां ध्याड़ी ते देई ओड़दे 200-400 रपेआ, हां, बनी जंदा खर्चा पानी। चली जंदा इ'यां लून मर्च, तवा सिद्धा होई जंदा। में रातीं सिद्धा करी लैआ, सवेरै पुट्ठा करी लेआ, तां केह् करना में? ठीक ऐ नी? अच्छा, होर है कोई बोलने आह्ला? हून पुच्छो जे पुच्छना किश ते, जां फिर में अपना कोई गाना शाना कड्ढां अपना। भाई, डांस करके दिखा दो। भाई, बेस्ट खाई लो भाई, बेस्ट। कृतिका, रोहित चाड़क भ्रा सुना भी ना। साढ़ा भी नाम लिया। रोहित के बारे में, रोहित चाड़क जी, ले लिया तुंदा नाम सोना गुरु, फिर तो आपको लड़की होना चाहिए था। नहीं जी, है ते में मुड़ा ही आं, पर एक्टिंग करी लैन्ना होन्ना। हाँ, भाई बहन की वीडियो बनाना, सही बोला। I am back sir ji, Panda gaming, thank U जी। भाई बहन की भी वीडियो बनाना, जरूर बनाएंगे डीएस रैंडम जी। नेहा शर्मा, गाना कोई एक। ठीक ऐ, सनाने आं, गाना बी सनाने आं। ठीक ऐ। गाना केह्ड़ा सुनना हून तुस सनाई ओड़ो हां, फिर गाना फिर में ओह्दे पर बनाना थोह्ड़ा जेहा अपने दमाग कन्नै। कमैंट च लिखो केह्ड़े गाने दा उप्पर बनाचै थोह्ड़ा जेहा हस्सने आह्ला। बिजली, बिजली, पांडा गेमिंग, बिजली, बिजली आह्ला ते चैनल उप्पर आई गेदा ऐ। सुनाई दे रहा दी। सुनी दे रहे हैं दीदी जी। राधा सैनी, गाना सुनाओ भाई। बिजली, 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 बिजली। भाई, कोई पुराना गाना। पंजाबी, पंजाबी। इक सनाना है नी, सुनेओ हून ध्यान कन्नै। एह् में बनाए दा बी ऐ चैनल उप्पर। जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना। अग्गें जनानी पता केह् आखदी? तुसेंगी कल में आखेआ हा गोभी दा फुल्ल लाना, तुसें नेईं आंदा, हुन बिना सब्जी दे दफ्तर जाना। चिट्टे सूट उप्पर बी। चिट्टे सूट ते दाग पै गे, चिट्टे सूट ते दाग पै गे, गली तेरी बिच चिक्कड़, ते गलियां च में भिज्ज गेई, ते उत्थै छड़ा गै किक्कर। Thank you so much भाई, हमारा नाम लिया लेने के लिए हैप्पी, शुक्रिया। मैं नागिन, तू सपेरा। में नागिन, तो यार केह्ड़ी केह्ड़ी गल्लां में केह् केह् कराई जा दे ओ? मैं तेरी दुश्मन, दुश्मन तू मेरा। मैं तेरी दुश्मन, दुश्मन तू मेरा, मैं नागिन तू सपेरा। इत्थै निकली निं जान हैन कुतै। हां, एह् तुस गाना गोआइयै ते इत्थै मत बिपता बनी गेआ मेरे बास्तै। तेरी झलक शर्फी। आ बर्फी, अजकल बर्फी, पुष्पा फिल्म दा गाना बड़ा चला दा। इ'यां ऐनकां पाइयै नी, जि'नें नेईं बी कदें ऐनकां पाई दी, ओह् बी इ'यां ऐनकां पाइयै इ'यां ठिड्डे लै दे। ओह् में नुक्कां कट्ठियां करो, में करा केह्, ते में नुक्कां इत्थै इन्नियां मैंह्गियां होई दियां, तुसें नुक्कां छोड़ी जा दे। Thank you मुस्कान मनहास। पुष्पा सॉन्ग, पुष्पा सॉन्ग में हाल्ली मेरे जबान पर चढ़े दा निं ऐ। बर्फी, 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 पता निं केह् ऐ, में बर्फी हून इत्थै सानूं खाने निं लब्भा दी तुसें, में गाने गी लब्भा दी। भाई, आपकी आवाज़ स्वीट है। मुस्कान जी, thank U. Pushpa सॉन्ग गाओ, गाओ पुष्पा सॉन्ग। पांडा गेमिंग जी, ओह् हाल्ली चढ़े दा निं ऐ, इ'यां बर्फी गै चढ़े दा। बर्फी ते खाओ बर्फी, ते फिर केह् करो बर्फी। प्राची महाजन, सोना गुरु बड़े हस्सा दे, सारे बड़े हस्सा दे न, हसदे रौह्ना चाहिदा, है नी? नेहा शर्मा, बल्ले ओ सपाहिया डोगरिया, भ्रा कोई डोगरेआ, शुक्रिया। भला सपाहिया डोगरिया, रसलिया रसलिया तारां, तेरी सौ रसलिया रसलिया तारां, मैनू बड़ा मंदा लगदा। मंदा पता निं, हून पैसे निं ना थ्होए दे होने तां मंदा लगदा। आहो, इ'यां नो मंदा लगदा ऐ। इ'यां आखदियां, "ओह् में कुर्ता लैना हा, ओह् कढ़ाई दिक्खां जेह्ड़ी कुर्ते आह्ली, ठीक ऐ?" एह् दिक्खेआ, एह् इंस्टाग्राम उप्पर रील उप्पर दिक्खां, में आहां ऑनलाइन आ, में इत्थै फोटो भेजेआ, दिक्खेआ भला शैल ऐ। तमन्ना की तमन्ना है कि हीरा मुझे मिल जाए, चाहे मेरी जान पांडा गेमिंग, तौबा अल्लाह, तौबा अल्लाह, अल्लाह गाना सुना, गाना गाओ। धोबन पानिया गी चलिए। धोबन आह्ला। लता मंगेशकर का सॉन्ग। हाँ, कन्नव बदला ने बहुत अच्छा क्वेश्चन पूछा। आज हमारे लीजेंड जो गायक थे, लता मंगेशकर जी, आज हमारे बीच में नहीं रहे हैं, उसके लिए बहुत दुख है हमें भी और आप सबको। हमारा एक सितारा, जो हिंदुस्तान का सितारा था, वो आज हमारे बीच में नहीं रहे हैं। Good night bro sweet. Pappu Kumar ji, good night, सेई ओ। लता मंगेशकर का सॉन्ग, मोले चूड़ियां, मोले कंगना, हाय मैं हो गई तेरे सजना, तेरे बिन जी नहीं ओ लगदा, मैं ते मर गई आं। कोई गल्ल निं, तूं निं मरेआ, आपे दिन्ना पैसे चार, नेईं मरेआ। दीदी, तुस ते सिंगर ओ, बड़ी शैल आवाज ऐ थुआढ़ी। दीदी दी बी। अच्छा, विकास मीना भाई, नेक्स्ट टाइम भी गाना सभी भाग जाएंगे। हाँ, स्हेई गल्ल ऐ, मेरी आवाज हैनी शैल ऐ विकास मीना जी। इ'यां मेरे भ्राऽ कोला शैल मेरी ऐ। अनुपम। एह् भजन इन्नी स्टार आखने गल्ल। सोना गुरु, आपकी वाइफ को मज़ा हो जाएगा, आपको गर्ल के बारे में सब पता है। स्हेई गल्ल ऐ, मेरी जनानी जेह्ड़ी आग ना, ओह् उन्नै ज्यादा पेखड़े बी निं करने ऐ। ओह् उसी पता ऐ, मेरा जेह्ड़ा मर्हाज ऐ, एह् आपे शैल वीडियो बनाई लैंदा जी। में एह्दे कन्नै टुक्क भड़ूकी करी निं सकदी, ना एह्दे कन्नै में माऊ दी गल्ल करी सकदी, ना एह् मम्मी बी निं मेरे कन्नै करी सकदी। मतलब, उ'नेंगी पता मिगी कंटैंट मिली जाना, कंटैंट मिली जाना बनाने बास्तै। इस गल्लै उ'नें न्यूट्रल रौह्ना, जि'यां थ्होआ दी खंदे जाना चुप्प करियै। में खाओ, you don't worry. Best of luck for your bright future. Thank you, thank you, dear random साहब। रोहित चारक भाई, डेली लाइव आया करो प्लीज। नेईं होई सकदा, डेली नेईं होई सकदा वीर जी, एह्दे बास्तै गुस्ताखी माफ भ्राएं कोला, भैनें कोला। संडे संडे मिलांगे, हस्सी मजाक करांगे। ओह्दे ओल्ले धोड़ी हफ्ते च वीडियो ते आनी गै आनी ऐ, है नी? वीडियो बिच ते मेरे कन्नै जुड़े दे रौह्ना तुसें। भाई डेली, निखिल शर्मा भाई जी, अच्छी वीडियो लाते हैं, शुक्रिया निखिल जी। सुरजीत कुमार, शादी कब है भाई? हाल्ली निं ऐ महाराज, जिसलै होग आपे सनागे तुसेंगी। अनुपम सिंह, आपकी वाइफ मायके में ही रह गई फिर? ओह् नेईं रौंह्दी, लेआना में बड़ा ऑलराउंडर ऐ जी, ट्राई करना ना ऑलराउंडर। ऑलराउंडर होना चाहिदा बंदे ने। आलू आंगर लेखा, जिसलै आलू कुसै दी सब्जी पेई जंदा नी, ओह् फिट होई जंदा। इ'यां बंदे ने होना चाहिदा। दिल दी, आपकी आवाज़ बहुत स्वीट है। अरे दीदी, मैं बहुत जो जो को खो, जो तो जो को को खो खो पो तो पो च पता निं केह् लिखेआ भाई। फास्ट बोलो। ओहो, नेईं भाई, एह् चैलेंज निं देओ ऐ। इन्ना फास्ट थोह्ड़े बोली सकना में। जो जो को पो पो तो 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 बोलो च तो लो। ओहो, एह् ते बड़ा तेज ऐ। जोजो को खोजो तो जोजो को ना खोजो, जोजो को ना। ओ नेईं, नेईं, एह् बड़ा लम्मा रस्सी दा सप्प बनाया तुसें। इन्ना लम्मा कुत्थै चलदा साढ़े कोला? हून नींदर कुसी कुसी लगदी ऐ? हून खर्चा लाइव टैलीकास्ट बंद। ते सोचा अस बी कुतै जां फिर मम्मी प्रिया ने बनाई निं देना, भैन ने बनाई निं देनी परौंठी। जाते जाते आप एक प्लीज सॉन्ग सुना दो ना। पूजा देवी, हमको भी कार्ड डालना अपनी शादी का। जरूर जी, जरूर इनवाइट करेंगे। 501 रपेआ लेई आएओ, घट्ट निं आने होऐ। हां, 200 रपेऽ कन्नै आई जाएओ। मजाक करा, मजाक करा। तुस नेईं बी आनगे, तुस नेईं बी आगे ना, तुस नेईं बी आनगे, किश बी, खाल्ली एह् तुं'दे लोकें दा प्यार चाहिदा, सपोर्ट चाहिदी। एह् मजाक करा दा। नहीं, कोई गप्प, पैह्ले कोई गप्प सनाओ। गप्प ओकड़ी बी होई गेई ऐ, हून एह् जलेबी आह्ली बी होई गेई, पैंचर आह्ली बी होई गेई, हून बी कोई चेता करी गै लैन देओ फिर गप्प। इन्ने चिर तुं'दे कमैंट पढ़ी लैन्ने आं। नेहा शर्मा, नेईं कोई गप्प पैह्ले। प्राची बुरा जुबान। प्राची महाजन जी, रीफारवर्ड करना अपने कमेंट को। बुरा जमाना आई गया है यार। गाना सर्च करना यूट्यूब पे। अच्छा, करांगे। नहीं, नहीं, नहीं चार, अच्छा, रोहित चार की कोई बात नहीं, 10-15 मिनट हम आपके साथ रहेंगे। पूजा देवी जी, नहीं, अभी नहीं, रुक जाओ, ठीक है जी। सोना गुरी, हाँ जी। कोई कुलदीप चौधरी, नमस्ते सर, नमस्ते जी। मोहित नाम लो, पांडा गेमिंग, मोहित दा भी ले लिया। दीदी आप सिंगर बन जाओ। अनुपम सिंह, अनुपम सिंह जी, इक गल्ल तुसेंगी सनां, मेरी भैन बड़ा अच्छा गांदी ऐ, सिंगर इ'यां लाइक गाना सनाओ। एक लाइक सिंगर है वो। हाँ, सुनाओ। टैलेंट है उस पे भी। मैं भी सुनाऊँ एक गाना आपको? सिस्टर बोल रही है, मैंने आपको एक कोई गाना सुनाना है। पर मैंने अपनी शक्ल नहीं दिखानी है। वो कह रहे हैं कि मैं कैमरा फेस नहीं करूँगी, ऐसे आपको गाना सुनाऊंगी, पर फिर कभी सुनाएंगे। इस वक्त हम अपनी चैटिंग पे। चैनल बनाओ, दीदी को दिखाना, मेरी मम्मी। पूजा देवी, अच्छा, कौन बोला रहा? Panda gaming. दीदी जी, ये हैं हमारे दीदी जी। हेलो, हाय। Hi everyone. दीदी को भी दिखा दिया मैंने। नेहा शर्मा, हा हा हा, मुस्कान सुना दी। फेस भी। सुना दी। फेस दस्सना। प्लीज दिखाओ फेस भी, नेहा शर्मा। हेलो जी, हेलो जी। एह् कुड़ियें दी सैटिंग औंदियां बड़ियां ते आखा दे बाल बूल सैट करने, में चल कर लै। ओह् मधु भगत, हेलो जी, मधु भगत जी भी हेलो, मुस्कान जी हाय दी। समीक्षा शर्मा, हेलो भाई जी, भाई रिप्लाई करो, कैसे हो? मिस्टर एक्स जैट, ठीक है भ्रा जी। हेलो जी मधुबाला, हेलो जी राजन। दिल सुनाओ सॉन्ग प्लीज, दिल सुनाओ सॉन्ग, दी सुनाओ सॉन्ग फ्ही। अच्छा, अच्छा, शीतू भाई, हेलो। मिनट। भजन बहुत अच्छा गाते हैं हमारी सिस्टर। भजन नहीं सुनना है, ये गाना गाना है। चलो गाना गा लो, कोई बात नहीं। गाने स्पीकर ही बोलदी ही। पर मैं कैमरा नहीं फेस करती। अच्छा, कह रहे हैं कि कैमरा नहीं फेस करना है, हम ऐसे सॉन्ग सुनाएंगे। तो अभी शर्म आती है ना, कैमरा फेस नहीं कर पाएंगे। तो चलो कोई बात नहीं, आप सॉन्ग ही सुन लो। आप बताओ कौन सा सॉन्ग सुनना चाहते हो? रातां लम्मियां फनी रीमिक्स बनागे, पांडा गेमिंग जी बनागे। कि रातां लम्बियां लम्बियां तेरे संग कट्टियां कट्टियां। ओह् कट्टियां दूइयां निं ऐ, मंझें आह्लियां। एह् दूइयां न कट्टियां। शापिंग ते लै जा मैनू पट्ट होने वे, बड़ा दिल करदा ऐ। सोने भैन गा दी मेरी। सारियां ने पाया नमां हीटर हंडेआ, मैनू किल करदा ऐ। मेरे को नहीं आता यार ये वाला, और कोई बोलो। डोगरी सॉन्ग, समीक्षा शर्मा, डोगरी सॉन्ग। तेरी झलक, तेरी झलक शरीफ। ये इन्ने टफ गाने भी। डोगरी सॉन्ग। प्रिया दी, रिप्लाई तो कर दो। प्रिया दी, रिप्लाई तो कर दो। दीपक कुमार जी। तोबन, तोबन आह्ला। पुष्पा सॉन्ग। मधुबाला, आप कहाँ से हो, प्लीज बताओ। मधुबाला जी, कोट भलवाल, नियर सेंट्रल जेल, ग्रां दा नांऽ बढ़ानी ते बंदे दा नांऽ रजत, इ'यां असी रज्जू रज्जू बी आखदे। पानी पिन्नियां बनाइयां ते भाजी फेरनी, सारा होंदा। मिगी निं ना औंदा एह्कड़ा। मिगी निं पता। उत्थै गै तुस गल्ल करो। बोला भी ओह् करी गेआ। अच्छा, पंजाबी टप्पे सुनाओ, पंजाबी टप्पे, पंजाबी टप्पे। पंजाबी टप्पे पर वीडियो बनाई दी ऐ में इक चैनल उप्पर। ओह् दिक्खो जाइयै, बड़ी हासे आह्ली ऐ। जनानी मर्दा दे टप्पे। ओ जम्मू शैह्र खरोट मिट्ठे, ओ जम्मू शैह्र खरोट मिट्ठे, ओ इत्थै लोक लड़ी लड़ियै इक मिंट बी निं कट्ठे होंदे। मारा जहां से है सॉन्ग चाहे राजा। पुष्पा सॉन्ग, पुष्पा सॉन्ग नेईं आंदा जनाब कन्नव जी, नेईं आंदा ऐ। एह् नमां नमां चढ़ेआ ऐ बी बड़ा जेहा ऐ। मैं शरफी, बर्फी, शिवा, एह् पता निं केह्ड़ा केह्ड़ा ऐ। सुमित नाम लो, सुमित, सुमित बी लेआ, पूजा देवी। भाई जी कैसे हो? ठीक है, जानवी शर्मा जी। ऋषभ गेमर्स, सुमित, डिनर हुआ, मधु भगत जी, होई गेदा। पुष्पा सॉन्ग प्लेयर, ओह् करी लैन्नी आं। पुष्पा सॉन्ग। देवंश नाम लो, कुलदीप चौधरी जी ले लिया, देवंश भी ले लिया। रोहित चाड़क भाई, हमारे घर पे सभी आपकी वीडियो देखते हैं। शुक्रिया रोहित जी चाड़क साहब। जानवी शर्मा, हम उधमपुर से हैं। शुक्रिया जानवी जी, उधमपुर तो प्यार मिला दा थुआढ़ा। तो बन कन्नव नाम लो, कन्नव भी ले लिया। एक्स जट, सॉरी लेट हो गई, गेस्ट आए थे। कोई गल्ल निं, गेस्ट बी करी लैना हा, बायकाट कर। गेस्टें बी लाइव च जोड़ी लैना हा, ओह् बी थोह्ड़ा हस्सी लैंदे। भाई, मेरी बुआ रहती है काले गांव में, तालाब के पास। आहो, जित्थै बोर्ड पौंदे, मिडल स्कूल ऐ, है नी? आहो, मेरी वीडियो दस्सेओ, केह् पता तुं'दी बुआ मिगी जानदे होन। पूजा देवी जी। पुष्पा सॉन्ग लर्न करो, अगला संडे को सुनाना। ठीक है कन्नव भाजी। Done, done, done. करेंगे, करेंगे, याद करेंगे, रटेंगे तोते आंगर लेखा। है बी बड़ा ही पता मुश्कल जेहा ऐ। रोहित चाड़क, वीडियो स्टार्ट होने से पहले लाइक करते हैं। शुक्रिया रोहित भाई जी। तुसें पता होंदा ऐ मेरे अकाउंट, जेह्ड़ी मेरी वीडियो ऐ, बड़ी शैल ऐ नी? डोगरी गाना सना जेह्ड़ा मिगी आंदा। ठीक ऐ, फिर करचै बंद। मिगी लग्गा दा निं ऐ कोई गाना शाना इ'नें लाना। अज्ज अभिषेक बंसोत्रा निं मिला दा ऐ। अभिषेक बंसोत्रा दिक्खा दा साढ़ी वीडियो गै? गेमिंग बैक टू बैक सुना, सूर्या नाम लो, ले लिया सूर्या नाम। कन्नम बदलाज, पुष्पा सॉन्ग लर्न करो अगले संडे को, ठीक है, सनागे। भाई, you are best Dogra. Thank you mister x jet. Sneha Sharma ji बोल रहे हैं लाइव खत्म नहीं करना है। लोग प्यार ही बड़ा करा दे न मेरे कन्नै, हून केह् करी सकने आं? लाइव ते चलो करां, चलने आं 10-15 मिंट होर। भाई, कहाँ है शर्मिला? शर्मिला, एह् है शर्मिला बैठे दा। दी कोई भी गाना गाओ, गाना। ओह् आखै कोई बी गाओ जेह्ड़ा तुसें आंदा ऐ। चूड़ा कु'न घड़ेआ मेरी जान सॉन्ग, आय हाय हाय। चूड़ा बसैरे ने घड़ेआ, कु'न्न घड़ना? पुष्पा सॉन्ग, पुष्पा दी बड़ी डिमांड ऐ यार। पुष्पा, पुष्पा, कन्नव बदयाल पुष्पा दे बड़े फैन ओ, है नी? आहो, जेह्ड़ी ओह् चंदन दी तस्करी करदा हा, है नी? लव फ्राम बिश्नाह च रोहित चाड़क बिश्नाह तों जुड़े दे साढ़े कन्नै, बड़ा बड़ा शुक्रिया रोहित साहब दा। मिस्टर एक्स पीछे तो सॉन्ग। हाय, पुष्पा सॉन्ग लर्न करो, करेंगे जनाब। मैं अपनी मर्जी से सुनाऊंगी। केशव शर्मा हस्सा दे बड़ा। लै, एह् सनान लगी भैन साढ़ी हून। अपनी मर्जी दा सनान लगी, शैल लग्गग, मंदा लग्गग ते तुं'दे पेटा, हून कोई टेंशन निं ऐ। गाओ हून, सुनेओ भाई, सुनेओ। कच्ची डोरियों, डोरियों, डोरियों से मैनू तू बांध ले। पक्की यारियों, यारियों, यारियों में हुंदे ना फासले। एह् नाराजगी कागजी सारी तेरी, मेरे सोहणेआ सुन ले मेरी दिल दियां गल्लां। करांगे नाल नाल बैह् के, अक्ख नाल अक्ख नू मिला के दिल दियां गल्लां। करांगे रोज रोज बैह् के, सच्चियां मुहब्बतां निभा के। हसाए मैनू क्यों, रुलाए मैनू क्यों, ऐवें झूठे मूठे हस के हसा के दिल दियां गल्लां। Thank U. देखा, मेरी बहन अच्छी सिंगर है, मेरे से ज़्यादा अच्छी सिंगर है। तो अभी कैमरा फेस करने में थोड़ा शर्माकलू होंदे नी, शर्माकलू, ओह् चीज़ न। अजें कॉन्फिडेंस नहीं आया ना, कैमरा कदें फेस नहीं कीता। मैंने पूरा सॉन्ग आपके साथ गाया, अदीश। Thank U RS random साहब, नाइस। रामा शर्मा, बहुत अच्छे कमेंट्स आ रहे हैं दी आपके लिए। मेरे को क्यों नहीं शो हो रहे हैं? Very nice gaming back to back. मेरे हत्थां गोरियां ते मेहंदी करनी किन्नी चाड़ी वे। पूजा देवी, एह् प्रिया भैन आखा दी इक होर सनाना, पता निं। दूर खड़ा खड़ा कानू जाना संगी वे, मैं तेरी ना मापेआं तो मंगी वे, वे तू कुड़ियां ते चोरी, मैं भी मुंडेआं च। पूरा निं आंदा यार, मिगी चेता नेईं आंदा ते फिर करो लर्न ते फिर आएओ। हां। ठीक ऐ नी? इ'यां टाइम वेस्ट करा दे साढ़ा। नेईं औंदा ते मम्मी बोल रही है कि सुहाग गाओ, गेमिंग पांडा, सुहाग हून में कुत्थै, एह् जनानियें कम्म होंदे न, जनानियें। केह्ड़ा सुहाग? केह्ड़ा सुहाग सनाना? तूं जेह्ड़ा आंदा तूं ओह् सना ना। केह्ड़ा? तुस करी लैओ पैह्लें सलाह तुस दो जने, फिर सनाएओ। भाई आपका रिश्ता RS पुरा में, भाई आपका रिश्ता करवाएं RS पुरा में। एक्स जट्ट बोला दा RS पुरा। मम्मा, पैह्लें पुच्छी लैने मम्मी, पता की मम्मी पुच्छियै लाड़ी आह्ननी। हां, नेईं ते मम्मी मारदी बड़ी मी। हां, मम्मी, मम्मी, एह् मम्मी सुना दी गै निं ऐ, मम्मी ओह् कुड़ी कन्नै बिजी होई गेदी। महां ओह् इक मुड़ा आखा दा एक्स जट्ट आह्ला। केह्? एक्स जट्ट आह्ला आखा दा कि ओह् RS पुरा रिश्ता कराचै तुं'दा। आहो, दूर बड़ा कराओ, केह्? आखा दा कुड़ी ब्राह्मणी होनी चाहिदी, सोह्नी बी होनी चाहिदी ते लैना देना असें कक्ख निं ऐ, ते कुड़ी शैल शेप आह्ली होनी चाहिदी। ते फिर जे है ते कोई पुच्छी लैएओ पैह्लें में कुड़ी गी बी। जे मजाक करा दे आ। हेलो भाई, एक डोगरी कॉमेडी सुनाओ। बहुत फनी फैमिली भैया जी, शुक्रिया RS random जी। ओके, ओके, एक्स जट्ट जी मन्नी गे। अच्छा, कुड़ी सोह्नी बी ऐ। आहा। दा प्लेइंग पूजा, बहुत अच्छा गाया दी ने। शुक्रिया, शुक्रिया पूजा दी। My mother watch your video regularly, Paru Sharma. Thank you. The playing boy Harsh Sharma. हस्सा दे बड़ा, मम्मी बोल रही है कि सुहाग गाओ। सुहाग कुत्थूं गाना? सुहाग आंदा निं ऐ ते। No competition song. Kuldeep Chaudhary from Marjali, Marjali से जुड़ रहे हैं कुलदीप चौधरी साहब। पुच्छेआ, ब्राह्मण ऐ? ब्राह्मण ऐ भाई। अच्छा, फिर ब्राह्मण ही ऐ ते फिर मी बी खुरक होआ इसी, कोई गल्ल निं, सोचगे। पुच्छेआ ब्राह्मणी है, उसका हस्बैंड मना करता होगा। उसका हस्बैंड मतलब? पूजा देवी जी, समझ नहीं आई। फेस दी। नहीं, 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 ऐसी बात नहीं, ऐसी बात नहीं है। दस्सी ओड़ो फेस। चिड़िया दा चंबा सॉन्ग गा लो, चिड़िये दा चंबा। साडा चिड़ियां दा चंबा। कल पांडा गेमिंग लगा था रिश्ता जोड़ने और आज मिस्टर एक्स जट। नेहा शर्मा जी, इत्थै बड़े रिश्ते आवा दे, स्हेई गल्ल ऐ। आपका पूरा नाम क्या है? पांडा गेमिंग। मेरा पूरा नांऽ ऐ रजत ते बडगोत्रा ते निक नेम रज्जू, ते इ'यां में अपना निक नेम होर बी पाई ओड़ेआ, मिट्ठू। नहीं पुच्छेआ, भजन कु'न्नै कु'न्नै सुनना? भजन में कोई इंटरेस्टेड है? भजन सुनना चाहता है? भजन गाती है मेरी बहन, अच्छा सुरीला भजन। अगर कोई है, इच्छित है भजन के लिए तो सुनाएंगे हम। श्रेया शर्मा। श्रेया शर्मा, मैं, यस, यस। मधु भगत, सुनाओ पांडा गेमिंग। ये तो सुनो, बहन गाएगी, आप सुनना, ठीक है? सतसंग विच आया करो, सतसंग विच आया करो, घर दे कम्म छड्ड के दर्शन गुरु जी दे पाया करो। घर दे कम्म छड्ड के दर्शन गुरां जी दे पाया करो। हो जदूं गर्भ विच आया तू, जदूं गर्भ विच आया तू, वादे करदा हा, नाले डुसकियां भरदा तू। वादे करदा हा, नाले डुसकियां भरदा तू। हो जदूं दुनिया च आया तू, जदूं दुनिया च आया तू, भुल्ल गे सारे वादे जेह्ड़े करके आया तू, भुल्ल गे सारे वादे जेह्ड़े करके आया तू। हो जदूं आई जवानी ऐ, ओ जदूं आई जवानी ऐ, खेल कूद मौज मारी, बड़ी चढ़ी मस्तानी ऐ। खेल कूद मौज मारी, बड़ी चढ़ी मस्तानी ऐ। हो सतसंग विच आया करो, सतसंग विच आया करो, घर दे कम्म छड्ड के दर्शन गुरां जी दे पाया करो। घर दे कम्म छड्ड के दर्शन गुरां जी दे पाया करो। ओ जदूं आया बुढ़ापा ऐ, जदूं आया बुढ़ापा ऐ, हत्थ पैर चलने नेईं ओ, पेई जाना स्यापा ऐ। हत्थ पैर चलने नेईं ओ, पेई जाना स्यापा ऐ। नीमा नीमा सदा रहीं तू, नीमा नीमा सदा रहीं तू, नीमेआं नू रब मिलदे। जे तू नीमा हो गया ते रब तेरा ते तू रब दा, रब तेरा ते तू रब दा। नीमी है मेरी फुल्लां दी टाली, नीमी है मेरी फुल्लां दी टाली, किसे नू कुछ ना कैंह्दी ऐ। लक्खां लोकी फुल्ल तोड़दे, तां बी खिलदी रैंह्दी ऐ, तां बी खिलदी रैंह्दी ऐ। नीमी है मेरी गंगा मैया, नीमी है मेरी गंगा मैया, किसे नू कुछ ना कैंह्दी ऐ। लक्खां लोकी पाप धोंदे, तां बी निर्मल रैंह्दी ऐ, तां बी निर्मल रैंह्दी ऐ। नीमी है मेरी धरती मैया, नीमी है मेरी धरती मैया, किसे नू कुछ ना कैंह्दी ऐ। लक्खां लोकी पाप करदे, तां बी कुछ ना कैंह्दी ऐ, तां बी कुछ ना कैंह्दी ऐ। ऊंचे हैं मेरे सतगुरु प्यारे, ऊंचे हैं मेरे हारां वाले, किसे नू कुछ ना कैंह्दे ने। लक्खां लोकी रुढ़दे जांदे, बांह् फड़ पार करांदे ने, बांह् फड़ी पार करांदे ने। नीमा नीमा सदा रहीं तू, नीमेआं नू रब मिलदे। जे तू नीमा हो गया ते रब तेरा ते तू रब दा, रब तेरा ते तू रब दा। Thank U. बोलो श्री कृष्ण भगवान की जय। भगवान का नाम लेना चाहिए हम सबको। भगवान ही है जो हमारा सब कुछ कर सकते हैं, बाकी इंसान कुछ नहीं कर सकता। इंसान खाली, आपको पता भी है, वो बोलने का ज़रूरत नहीं है। हम सबको भगवान के भरोसे ही रहना चाहिए। माँ भगवती सॉन्ग, मैंने आपका चैनल बड़ी पहले से सब्सक्राइब किया था। आप भी बहुत अच्छा भजन गाते हैं। माँ भगवती सॉन्ग कहाँ से दी जी? आप जम्मू कौन सी जगह? कोट भलवाल माँ भगवती जी, कोट भलवाल near Badhani centre jail, Jammu. Love that voice, Neha Sharma ji. हमारी दीदी के लिए बहुत अच्छे कमेंट्स आ रहे हैं। और में थोह्ड़ा जेहा मुंडी पीड़ होई, में तौलिया रक्खी लैना नी। सबको भजन बहुत अच्छा लगा है, मुझे भी बहुत अच्छा लगा है, दिल को छुआ है। जम्मू दा कपिल शर्मा हो आप। शुक्रिया कुलदीप चौधरी साहब, बहुत अच्छा दी जय, बहुत ही प्यारी आवाज़ है दी जी की, आपको बहुत ही सुंदर गाया आपने दी जी। शुक्रिया जी। पूजा दी हस्बैंड से मिलना कभी भाई। जरूर जरूर दी। आप अपनी फेसबुक आईडी दो। मैं नहीं चलाती। वो चलाते ही नहीं है फेसबुक, तो मैं चलाता हूँ। जम्मू दे डोगरे पेज ते रजत बड़गोत्रा ना फालो करी लैओ। पर में उत्थै ना जैदा में वीडियो पांदा निं ऐ, में अपने यूट्यूब चैनल उप्पर ही जैदा फोकस करना होन्ना। ना में इंस्टाग्राम बी बड़ा घट्ट चलाना होन्ना, इक दो वीडियो पाई दी इ'यां छोटी जेही। आईडी डिस्क्रिप्शन होंदी ना वीडियो दी, ओह्दे बिच ऐ आईडी जम्मू दे डोगरे। जय केशव शर्मा, जय, जय गुरां दी, जय श्री कृष्ण दी, जय शंकर भगवान दी। शंकर भगवान दा हाली इ'नें सनाया निं तुगी। अगले संडे को अगर दी इधर रहें तो आपको भगवान शिव शंकर जी का भी भजन आएंगे, बहुत अच्छा गाते हैं। मस्त मलंग अड़ियो। या अभी सुनना है? कौन कौन अभी सुनना चाहता है? लाइव स्ट्रीमिंग थोड़ा ज़्यादा हो रही है, 1 घंटे के ऊपर। कौन कौन भजन सुनना चाहता है? सवेरे तक नहीं मुकदे। मेरे बेटे को भी हंसा दिया आपने। कुलदीप चौधरी जी, शुक्रिया अगर हंसा दिया है तो। दी की शादी देर हुई है, मजे आ गए दी की। Thanks जी। तौलिया टावल वाला देसी जुगाड़, स्हेई गल्ल ऐ। एह् डोगरें दा देसी जुगाड़ होंदा, एह् बलैती कुत्थूं तुप्पने इत्थै? हां भाई, मिस्टर एक्स जट, मम्मी भी आपकी वीडियो देखते हैं, शुक्रिया। हर हर महादेव। मुस्कान मनाज जी, हर हर महादेव। सुनाओ जी, रामा शर्मा जी बोल रहे हैं, सुनाओ। कौन कौन मेरी बहन का एक और भजन सुनना चाहते हैं? अच्छा गाते हैं भगवान शिव शंकर का, कहते हैं भगवान शिव शंकर का नाम लेना चाहिए, वो 33 करोड़ देव देवताओं में के अवतार ही हैं एक किस्म के। सुनाओ जी, सोनाली बाबा सुनाओ जी। फौजी वाली वीडियो आपकी तो बहुत ही अच्छी लगी सुन के। शुक्रिया। माँ भगवती सॉन्ग, बहुत अच्छा प्यार रिस्पांस मिल रहा है आपको। तुसें इक गल्ल तुसें सनां, में ना, एह् मेरा दूआ चैनल ऐ। इक चैनल उप्पर ना में थोह्ड़े देर पैह्लें ना, पैह्लें चढ़ाई दी ही। पैह्लें में ना भजन भुजन चाढ़दा रेहा। इ'यां तुसें पता शर्म होंदी ऐ, यूट्यूब उप्पर आने दी शर्म आंदी। पैह्लें पैह्लें मिगी बड़ा शर्म आंदी ही, में यार लोक पता निं केह् आखङन, केह् सोचङन, केह् बंदा केह् करा दा। फिर में सोचेआ यार, में थोह्ड़ा जेहा भजन मम्मी दे बनाए, ओह् फेसबुक ओह्दे पर चाढ़े भजन भुजन, ते ओह् थोह्ड़ा जेहा घट्ट चलेआ। मतलब वीडियो निं चढ़ाइयां ते दो तिन्न वीडियो चढ़ाइयां, ओह्दे च केह् रिस्पांस मिलना हा पब्लिक दा। ते फिर में यार नेईं यार, जो अपने हत्थ टैलेंट ऐ ना, आपे गै कुछ करना ऐ ते किश करियै बी दस्सना ऐ। फिर में बड़ा मन मारेआ, फिर में मन बनाई गै लेआ, में जो बी लोक आखङन जां दुनिया जो बी आखग ना, दुनिया गी आखन देना, दुनिया ने अग्गें बी बड़ा किश आखेआ, यार तुस बोली लैओ जां में बोली लैन्ना फिर। ते में दुनिया ने अग्गें बी किश निं कीता ते करना अग्गें बी कक्ख निं। ते जो बी ऐ, जो बी माड़ा मुट्टा आंदा अपना दस्सी देओ टैलेंट। सोशल मीडिया साढ़े कोल ऐ, इन्ने इन्ने दुनिया गी फेमस करी ओड़ेआ ऐ यूट्यूब ने जां फेसबुक ने जां इंस्टाग्राम ने। ते में चल अगर मेरे च बी कोई गुण होएआ ते में जरूर अग्गें बधगे। फिर में अपने चैनल उप्पर आस्ता आस्ता वीडियो बनान लगा। फिर बनांदा गेआ, बनांदा गेआ, रिस्पांस थोह्ड़ी जिसलै स्टार्टिंग च वीडियो बनाई ना, तुसें पता ऐ, उसलै लोक जानदे निं ऐ ते इन्ना जैदा क्रेज निं होंदा ऐ। वीडियो दिखदे हे, इ'यै दो चार व्यूज इ'यां शेयर करना कुसै गी, फिर व्यूज आने, में खुश होई जाना, में दो चार व्यूज। फिर में इक टारगेट रक्खेआ, में यार दुनिया दिक्खे जां ना दिक्खे, अपनी वीडियो पर, अपने चैनल उप्पर ना 30 वीडियो टनाटन फिट फाट ओह् पानियां पानियां। फिर 30 वीडियो पाइयां ते 30 वीडियो दे बाद मेरी इक वीडियो वायरल होई गेई, ओह्दी, जम्मू दी ग्रांऽ दी भंडन सस्स। ओह् जेल्लै वीडियो वायरल होई, फिर मिगी सब्सक्राइबर बी बड़े अच्छे मिली गे। फिर मेरी जेह्ड़ी परानी वीडियो ही, ओह् बी बड़ी अच्छियां चलियां, क्योंकि में वीडियो बनांदा ही बड़ी अच्छी हा। ते ते फिर ओह् बी वीडियो मेरी 20K, 25K, 30,000K, कोई 50,000K, कोई 75K, कोई 1 लक्ख टच करने आह्लियां न। ते सारियें पर व्यूज़ आन लगी पे। फिर लोकें तुं'दे दा बड़ा सैह्योग मिलेआ, बड़ा प्यार मिलेआ। ओह्दे बास्तै तुं'दे लोकें दा बड़ा बड़ा धन्नवाद, शुक्रिया। क्योंकि में कुछ बी निं हा 2-4 म्हीने पैह्लें, एह् तुसें फेमस करी ओड़ेआ। ते भगवान दी दया कन्नै, भगवान दा हत्थ आशीर्वाद रेहा ते तुस लोकें दा साथ रेहा ते अज्ज अस 10K plus subscriber आं। ते उम्मीद ऐ कि में थोह्ड़ा जेहा ग्रोथ करगा, 20K सून होई जाङन आने आह्ले टाइम च। होर हून दिक्खने आं तुस किन्ना टाइम लोआंदे ओ। ते बाकी दुनिया, जम्मू शैह्र तों, पंजाब तों, बाह्र बी दिल्ली तों, राजस्थान तों, हर जगह दा मिगी प्यार बड़ा मिला दा। लोकें पिछली लाइव सैशन च कमैंट्स कीते हे अपनी सिटी दे नांऽ ते अपने अपने नांऽ, ते ओह्दे बास्तै शुक्रिया बड़ा बड़ा, thank. ते भाई मिस्टर XZ, XZ भाई, मेरे चैनल को प्रमोट करो भाई। में XZ जी, यारी दोस्ती अपनी, पर खर्चा अपना बड़ा। में किसे दा बी चैनल निं बोलना ऐ कि अगर तुं'दे चैनल दे कंटैंट बिच दम ऐ ना, फिर तुसें एह् गल्ल आखने दी कोई जरूरत निं ऐ कि मेरा चैनल प्रमोट करो, मेरा चैनल प्रमोट करो। ओह्दे कन्नै कुछ निं होना। अगर सब्सक्राइबर मिली बी गे ना 5 मिंट बास्तै, अगर ओह् तुं'दे वीडियो च इंटरस्टेड ही निं हैन, ते फिर कि'यां चलग तुं'दा चैनल? नेईं चली सकदा ना। सब्सक्राइबर कन्नै इत्थै कुछ निं होंदा। ते जो बी होंदा, इक अंदरूनी दिलों दी धार होनी चाहिदी, कनैक्शन होना चाहिदा, फिर जाइयै इत्थै कुछ मिलना ऐ। तो अगर यूट्यूब पर सक्सैसफुल होना ते, क्योंकि एह्दे बिच सब्सक्राइबर दा, तुसें बी बड़े समझदार ओ, कुछ निं मिलदा ऐ, जो बी मिलदा ऐ व्यूज़ दा मिलदा ऐ। ते व्यूज़ अगर तुं'दे चैनल पर अच्छे आ दे, ट्रैफिक अच्छा आ रेहा ऐ, लोक अच्छा दिक्खना पसंद करा दे तुसेंगी, ते फिर तुसेंगी पता कोई निं रोकी सकदा ऐ। ते साढ़े डुग्गर दे बेटे कुलदीप हंस हुंदी वीडियो दिक्खो तुस, उ'नें कुसै गी निं आखेआ कि मिगी प्रमोट करो, एह् करो। उं'दी वीडियो च, उं'दे बंदे च क्वालिटी ही, दम हा उं'दी वीडियो च, उं'दी मम्मी च क्वालिटी ही, उ'नें तां लोकें इन्ना पसंद कीता। ते अज्ज 1,07,000 सब्सक्राइबर पर चैनल खड़ोते दा ऐ। ते अगर मेरी वीडियो डुग्गर दा बेटा कुलदीप हंस होर दिक्खा दे न, ते भ्राऽ गी जै राम दी ते सत श्री अकाल ते आदाब, जै डुग्गर, जै डोगरा। ते होर केह् बोलचै? बड़ी राम कथा होई गेई तुसें, है नी? ओके भाई, ओके भाई। हां, मिस्टर XZ समझी गे मेरी गल्ल जेह्ड़ी में आखी ऐ, बड़ी अच्छी गल्ल आखी ऐ। नेईं ते बोलने कन्नै केह् होना, में बोली बी देगा तुसें ते लोक सब्सक्राइब बी करी लैङन, चैनल च इंटरस्ट निं होङन, फिर कुछ निं होंदा ना। तुस आपे समझदार ओ, ठीक ऐ नी? भैया जी, बहुत ही जल्दी आ, फिर मैं सो जाऊंगी, मुझे पूरा विश्वास है। भैया जी, बहुत ही जल्दी आओ फिर। हाँ, हेलो, हेलो, नीरू संधू, हेलो। हाँ, वो भी अच्छी अच्छी है। हाँ, बावे वाली माता आपके 1 लाख सब्सक्राइबर क्रॉस करेगी। शुक्रिया जनाब दा, शुक्रिया। मिगी तुं'दे लोकें दा सपोर्ट मिलग, लक्ख बी करांगे, 2 लक्ख बी करांगे, ते आहिस्ता आहिस्ता करांगे, काह्ली कोई निं ऐ। ओह् आखदे नी, ठंडी करियै खाओ, तत्ती निं खानी। आप भाभी बड़ी अच्छी कॉमेडी करते हो। शुक्रिया विशाल प्रजापति। चक्षु शर्मा gaming, hi, hello. Vikas Mehra, love you, love you, love you both. ठीक ऐ, करचै हून बंद जां सोना जां करनियां गल्लां बातां हाल्ली? गाना गाया था, उस गाने का नाम पूरा क्या है? आपकी बहन ने केह्ड़ा गाना गाया? भजन बी गाया ते गाना बी गाया, हून पता निं, हून भजन बास्तै पुच्छा दे ओ। दिल दियां गल्लां। दिल दियां गल्लां ते नीमा नीमा होके सदा चली तूं, नीमेआं नू रब्ब मिलदे। ते जैदा उच्चा निं चलना ऐ, भगवान नीमे च गै संतुश्टि होंदी ते नीमे बंदे दी गै तरक्की बी होंदी। भले ही दुनियादारी च होऐ नेईं होऐ, पर भगवान दी नजर च जेह्दी तरक्की होई गेई ना, उसी कुसै दी बी टैंशन निं होंदी। दुनियादारी दी कौन केह् करा दा, कोई कुछ केह् करा दा, कोई टैंशन निं ऐ। खाल्ली भगवान दी नजर च बंदे दी तरक्की होनी चाहिदी। ओह्दे च स्हेई ऐ, सारे बिच स्हेई ऐ। बोलो, नेक्स्ट वीक एक शिव जी का सुनाऊंगी और एक माता का। दीप बोल रहे हैं, अगले हफ्ते आपको अच्छा भजन भी सुनाएंगे। ठीक रात को 9 बजे आना ना भूलें। आपका अपना चैनल जम्मू दे डोगरे, नाम, चैनल एडिटर कौन है? रजत बड़गोत्रा। ठीक है। सब किश रजत करा। ठीक ऐ, ते चलचै हून, सोचै फिर, लैचै जुल्ली जाल्ली लपेटियै, सोचै कुतै ठंड, बारिश, ठंड बी बड़ी पवा दी। अज्ज सवेरै बड़ा कोरा पेदा हा। में आखेआ, "मम्मी, में निं जाना, में निं जाना ऐ कुतै बी घूमन, बाह्र दिक्खा किन्नी ठंड पेदी।" नींद तो आ रही है। सुरिंदर वर्मा जी, आवा दी, सेई जाओ। हैलो भैया। शितु, ओके भाई, गुड नाइट। ओके मधु भगत, ओके। एक गप्प सुनाओ, नेहा शर्मा। नेहा शर्मा आखा, इक गप्प सनाओ। भजन शिव जी का सुना दी, सुनाओ दी। शिव। अच्छा, तुसें हून फरमाइश ही पाई ओड़ी ते फिर, दी। मैं डुग्गर दा बेटा कुलदीप हंस की भी वीडियो देखती हूँ। अच्छी गल्ल ऐ, डोगरे दा कोई बी अगर टैलेंटेड कलाकार ऐ, जेह्दे अंदर क्वालिटी वीडियो च, उसी जरूर प्रमोट करो। फिर में ते इ'यो आखां, में आखां जेह्दे च नेईं बी ऐ, उसी बी प्रमोट करो। पर ओह् तुसेंगी पता, साढ़े इक कन्नै ते चली निं सकदा ना। एह् इत्थै समुंदर ऐ, सोशल मीडिया इक समुंदर ऐ, लोकें गी हसाना पैंदा जां कुछ बी करना पौंदा ऐ, करियै दस्सना पौंदा, फिर गल्ल चलदी ऐ। ते लोकें दा प्यार बी मिलना चाहिदा। लास्ट गप्प सुनाओ भाई, श्रेया शर्मा। ठीक है मुस्कान मन्हास, ठीक है दी, ओके दी। दी, दी का नेम क्या है? प्रिया नाम है समीक्षा शर्मा जी, मेरी दी का नाम प्रिया है। वो उनके आगे भी बड़गोत्रा ही लगता है। केशव शर्मा, सौरभ जोशी ब्लॉग देखते हो भाई? नहीं देखता हूँ भाई, ब्लॉग्स मैं बड़े कम देखता हूँ। में हस्सने मजाकी आह्ला बंदा, में ब्लॉग कोई केह् करने दिक्खियै, लोकें घर घूर डोगरे बंदे ते साढ़े घरै दे अग्गें ब्लॉग लाए दे होंदे रोज। सौरभ जोशी बी बहुत बड्डा चैनल ऐ सौरभ जोशी ब्लॉग। मैं सब को सपोर्ट करती हूँ डोगरे fighter. Thank U, thank U. डोगरें गी करना चाहिदा। मम्मी सो गई? ना, जागी। मम्मा बी जाग रहे हैं। मम्मी सेई सकदे जिसलै मेरा इन्ना खाड़ खाड़ चला दा होऐ फिर। जै मां वैष्णो दी, माता दी, जै मां वैष्णो देवी की जै हो। पुष्पा झुकता नहीं। हां, विकास मेहरा जी, पुष्पा नहीं झुकते, जो पुष्पा झुकता नहीं ऐ, स्हेई, लंबी गल्ल स्हेई ऐ। फिल्म ते है नहीं झुकता, इ'यां झुकी जंदा ओह्। हम रोज आपकी वीडियो देखते हैं, शुक्रिया। मधु भगत हस्सा दे, मम्मी। राखी रक्खा दी आपकी। मां मेरी राखी रक्खा दे, स्हेई गल्ल ऐ। बाई जी ब्लॉग बनाओ, अच्छा रिस्पांस आएगा, फ्रॉम शालू। शुक्रिया जी। हाली दिक्खो जी, हाली में इक्को चैनल जेह्ड़ा, हाली में थोह्ड़ा जेहा सक्सैस करना इसी, आहिस्ता आहिस्ता कम्म करना। 50K जिसलै क्रॉस होन गे, फिर नैक्सट स्टैप उप्पर, फिर अगला पौड़ी पर चढ़गे। इ'यां जगह जगह, ओह् आखदे नी डोगरे, जगह जगह लत्त फसाई ओड़ी ते चला दा तेरे कोला इक बी निं, हैं, ओह् कम्म निं करना ना। ठीक ऐ, हाली ते लोकें गी थोह्ड़ा हसाना, फिर ओह्दे बाद आहिस्ता आहिस्ता दिक्खो, अगर तुं'दे लोकें दा प्यार मिलेआ, आशीर्वाद मिलेआ, ते जरूर करांगे आहिस्ता आहिस्ता। ब्लॉगिंग बी स्टार्ट करांगे ते हसाने आह्ला कम्म बी जारी रक्खांगे। ठीक ऐ, ते चलचै हून फिर सोचै, स्कूल बंद होई, उं'दे पर बी वीडियो बनाओ। करगे, करगे, ट्राई करगे। कुलदीप हंस लाइव आंदा? हां, आंदे, आंदे, आंदे। कृतिका भाई, छोटा भाई कहाँ है? ओह् बाह्र दिक्खा यार, कृतिका, ओह् बाह्र दिक्खा, ओह् ओह्दा बड़ा फैन ही, ओह् जेठा लाल निं ऐ, ओह्, आहो, मुच्छें आह्ला। ओह् आखा यार, में जेठा लाल निं, में बाज घट्ट कर भ्रा, में लाइव आए दा ई, ते थोह्ड़ा जेहा दिक्ख। ठीक ऐ, इंस्टाग्राम आईडी क्या है? इंस्टाग्राम आईडी है जम्मू दे डोगरे। ते इ'यै यूट्यूब आह्ली सोह्नी जेही डीपी लग्गी दी, बाल खड़े, हाय हाय हाय, फ्रैंच रक्खी दी निक्की निक्की, हाय, कट मरोआए दा पिच्छै, सोह्ना जेहा मुड़ा। ठीक ऐ दी। अच्छा, अनुपम सिंह हस्सा दे, हस्सा दे भाई, हस्सा, मेरी गल्लै दा हास्सा गै आई जंदा लोकें गी, केह् करां में? मधु भगत बड़ा हस्सा दे ओ। तारक मेहता का उल्टा चश्मा, स्हेई गल्ल ऐ, तारक मेहता दा उल्टा चश्मा। ब्लॉग बनाओ जी, अच्छा रिस्पांस, शुक्रिया। सोना मुंडा, सोना मुंडा, केशव शर्मा, स्हेई गल्ल ऐ। ठीक ऐ फिर, okay, bye, good night, take care, sweet dream, have a nice day। Next आने आह्ला डे, हून अज्ज आह्ला ते होई गेआ। ठीक ऐ फिर, good night, sweet dreams, bye bye, take care, love you all। दीदी का नाम क्या है? ठीक ऐ, गुड नाइट। अब मैं कर रहा हूँ बंद, ते सोवो ते कन्नै सौन देओ हून घर आह्ले बी। ठीक ऐ, बाय। नहीं, नहीं, नहीं। अनुपम सिंह होर आखा दे, "नेईं, नेईं।" लोकें प्यार गै बड़ा जुड़ी गेआ, लोक आखा दे, "नेईं, अस सोना चांह्दे निं, तुं'दे कन्नै गल्लां सुननियां न।" अद्धे आखा दे नेईं, अद्धे आखा दे बाय। अद्धे आखा दे ओके, गुड नाइट, अद्धे आखा दे नेईं। ते गुड नाइट। सौन देओ हां। चलो फिर हून जेह्ड़ा जेह्ड़ा सोना चांह्दा सेई जाओ, ते में बी लगां सौन, 11 बज्जा दे हून। हां, नेईं, 10:30 होए न। कुत्थै बज्जा दे 11? नहीं भैया, आप नहीं, ना, ना, ना सकते। नहीं भैया, आप नहीं जा सकते। अच्छा, भाई दी का नाम बताओ। सनाई ओड़ेआ, सनाई ओड़ेआ। ठीक ऐ फिर, हून बड़ा टैम होई गेआ, 1 घैंटा ते 20 मिंट दी लाइव सैशन होआ दी ऐ। उं'दे कन्नै इन्नियां गल्लां कीतियां, में ते आखा दा, इन्नियां गल्लां में पूरी उमरी च निं कीतियां जिन्नियां अज्ज तुं'दे कन्नै करी ओड़ियां। ते अगले ऐतबार टैम में तुसें हून सनाई ओड़ेआ, 9 बजे बिना आखे दे, हर ऐतबार 9 बजे आई जाना लाइव, बिना आखे दे जुड़ी जाना मेरे कन्नै, ठीक ऐ? भाई दी का नाम तो बताओ। बता दिया, प्रिया, प्रिया नाम है, ठीक है। समीक्षा शर्मा जी, सुन लेआ तुसें नाम प्रिया। 11 बजे जाओ, 11 बजे जाओ। श्रेया शर्मा होर आखा दे 11 बजे जाओ। चलो। अद्धा घैंटा। अजें अद्धा घैंटा होर मंगा दे ओ? Okay, okay. सुनना केह् इन्ने चिर? हून में केह् सनागा? हून सनाई ओड़ेआ तुसें, गप्पां बी सनाई ओड़ियां, भजन बी सनाई ओड़े, गल्लां बी सनाई ओड़ियां हास्से आह्लियां। भैया, कब आएगी वीडियो आपकी? नेहा राज दत्ता। अरे नेहा राज दत्ता जी, स्हेई गल्ल सनां तुसें, वीडियो दा मिगी बी निं पता होंदा ऐ किल्लै आई जानी ऐ। स्हेई गल्ल सनां दा तुसें, में जेल्लै बी फ्री टाइम होंदा ना, में अपना एडिटिंग ते शूटिंग ते एह्दे बिच टाइम लान्ना होन्ना। फिर जेल्लै बी कोई बी वीडियो त्यार होंदी ना टन दी अवाज च, फिर उसी तुसें पता, फिर में अपलोड करी गै ओड़ना। जि'यां एह् वीडियो में जेह्ड़ी ना तुसें मंगलवार धोड़ी देनी ही, पर अज्ज में फ्री हा ते में सोचेआ चलो अज्ज संडे ऐ, कन्नै फन डे होई जाग, कन्नै अज्ज रातीं लाइव बी आना, कन्नै गल्लबात बी होई जाग, ते कन्नै फौजी दी जेह्ड़ी लाड़ी ओह् बी खुश होई जाङन। एह् लोक बड़े आखा दे, आखा दे फौजी दी लाड़ी दे बारे च कोई वीडियो बनाओ, ते बनाई ऐ अज्ज, बड़ी तगड़ी बनी ऐ, स्हेई। इसी आखदे घैंट, घैंट डोगरी वीडियो बनी ऐ। मधु भगत, रेस्ट करो और कुछ नहीं। स्हेई गल्ल ऐ, रेस्ट बी जरूरी ऐ। प्लीज व्लॉग बनाओ। बनागे जनाब, बनागे। आप करते हो, करते क्या हो? रंजन कुमार जी, दोबारा दिक्खी लैएओ लाइव सैशन। करना में उ'ऐ तुसेंगी पता सनाया ते ऐ, कम्म करने आं प्राइवेट। ते गौरमैंट नौकरियां तुसेंगी पता है निं हैन, जिंदियां है बी हैन ते ओह् बी रोआ दे, बनदा कक्ख निं। I am Indian Army soldier. I am proud of you, Indian Army आह्ले। जै हिंद। ठीक ऐ फिर, गुड नाइट। फुल सपोर्ट संजय दत्त, शुक्रिया, शुक्रिया जनाब दा। फोन कौन सा है भाई? केशव शर्मा जी, रेडमी दा 9 प्राइम। गल्लां बड़ियां करी ओड़ियां, खंघ बी लग्गी गेई। इ'न्नै बी हून गै आना हा, थोह्ड़ी रेस्ट करियै निं आई सकदी ही खंघ। मेरी मम्मी को वेट है आपकी वीडियो का, खाना खाते हुए भी आपकी वीडियो देखते हैं। गुड। शुक्रिया, शुक्रिया। ग्राह् खाई लै करो, ओह् अड़की जंदा नेईं ते सलौंडर लगदा ई। Good night, good night, okay, good night. Blog बनाओ भी भाई, डोगरी भी बहुत अच्छा चलेगा। शुक्रिया जनाब दा, शुक्रिया। ठीक ऐ फिर, गुड नाइट। ते ठीक ऐ फिर, बाय।